जीअं सिंध महाज तरफ़ां सिंधियुनि जे आलमी फोरम साना जे सदर मक़बूल हाली पोटो ऐं ॿाहिरां आयल साना जे वफ़द जे मान में शानदार आजियाणो जीअं सिंध महाज जे सरबराह रियाज़ अली चांडियो जे घर सखी सतार ॾिनो चोलियाणी हाउस कासमाबाद ते रखियो वियो। आजियाणी तक़रीब में क़ौम परस्त अॻवाननि, सिंध जी सान्यावंदनि ऐं क़ौमी कारकुननि शिरकत कई। जीअं सिंध महाज जे चेयरमैन रियाज़ अली चांडियो चयो त सिंध में मुकमल मार्शल नाफ़िज़ आहे। सिविल हुकूमतूं सदाईं आमरियतुनि जे पैदावार रहियूं आहिनि। जॾहिं बि आइन में तरमीम कयूं आहिनि त मज़लूम क़ौमनि जा ख़ासि करे सिंधी क़ौम जा हक़ पामाल कया विया आहिनि। लाक़ानुन जो राज क़ाइमु आहे। पुलिस अदालतुनि खां मथां क़त्ल करे रही आहे। जॾहिं त केतिरा ई सिंधी नौजवान खंबे गुम कया विया आहिनि ऐं मज़हबी इंतिहा पसंदी बाह में सिंध खे उछलायो पियो वञे। तक़रीब खे ख़िताब कंदे साना जे सदर डॉक्टर मक़बूल हाली पोटे चयो त साना पंहिंजे वसार सिंधियुनि लाइ पाण पतोड़े रही आहे। असां 41 साल अॻु बि 13 माण्हुनि जी ठहियल तंज़ीम खे दुनिया जे सिंधियुनि जी आलमी तंज़ीम बणाइण में कामयाबु थिया आहियूं। असीं साईं GMC जे फ़िक्र खे मशले राह था सम्झूं। सिंध जी जाग्राफ़ी वसीलनि तोड़े वतनी हैसियत लाइ हर अवल दस्ते जो किरदारु असां जी सिंध महाज जे तरफ़ां सभिनी महिमाननि जी दिलि जी गहराइनि सां भलीकार कयूं था। ऐं सभ खां अॻु में पंहिंजे मौजूद महिमाननि जे आॾो पंहिंजी पार्टी क़यादत जो तारफ़ कराईंदो हलां। ऐं नवाज़ साहिब भाॾाई वाइस चेयरमैन GS सिंध महाज, असां सां असांजो सीनियर सेंट्रल कमेटी जो मेंबर डॉक्टर खुशहाल कालाणी साहब, GS सिंध महाज जो मरकज़ी प्रेस सेक्रेटरी अयाज सोलंकी साहब, मरकज़ी डिप्टी जनरल सेक्रेटरी पुनल जमाली साहब, मरकज़ी सेंट्रल कमेटी जो मेंबर इलाही चाचड़ साहब, मरकज़ी सेंट्रल कमेटी जो मेंबर मुमताज़ अली आरिसर साहब ऐं उन सां गॾोगॾु महिमाननि जे आॾो सिंध जे क़ौमी काल सां लाॻापियल सिंध जी वतनी हैसियत सां मोहबत कंदड़ ऐं वतन जे बका जी जदोजहद कंदड़ जेके असांजा सियासी अॻवान ऐं पार्टी जा सरबराह मौजूदु आहिनि। ऐं साना जी सॼी क़यादत खे हिकु दफ़ो वरी उन्हनि जी आजा थो कयां, मरहबा थो कयां उन्हनि जी जेके ॾोराए पंध खां पंहिंजे वतन जी सरज़मीन ते पहुता आहिनि। जे मान वारे चेयरमैन मोहतरम रियाज़ अली चांडियो साहब खे सभ खां पहिरीं अर्ज़ु कंदुसि त सिंध जी जेका महिमान नवाज़ी ऐं सकाफ़ती असांजी रवायत आहे त पाण आयल महिमाननि खे लुंगियुनि जा तोहफ़ा पेश कंदा। अजरकनि जा ऐं लुंगियुनि जा तो हाणे बाज़ाब्ता तक़रीब जी शुरूआत करे चुका आहियूं महिमाननि जी आजियां जे लाइ ऐं सिंध जी मौजूदा सॼी सूरताल ते ॻाल्हि ॿोल करण जे लाइ ऐं गुज़ारिश कयां थो मरहबाई तक़रीर जे लाइ GS सिंध महाज जे चेयरमैन सरबराह GS सिंध रहबर कमेटी मोहतरम रियाज़ अली चांडियो साहब खे असां मुखातब थियो। मुंहिंजा भाउ मक़बूल हाली पोटो साहब, अदी शाना शाहिदा अदी शाहिदा ऐं ॿिया सभु साना जा उहिदेदार, सिंधी क़ौमी तहरीक GS सिंध रहबर कमेटी ऐं साईं जे फ़िक्र सां लाॻापियल दोस्तो, कानूनदान, सहाफ़ी ऐं डिघी जदोजहद कंदड़ असांजा मौज़िज़, अस्सलाम वालेकुम। GS सिंधु देश जी साईं GM सैयद, मां तमामु घणो शुक्रगुज़ार आहियां सभु दोस्त साना जा जेके परॾेह में सिंध जा सफ़ीर आहिनि। साना 41 साल अॻु क़ाइमु थी ज़ियाई जबर ऐं ज़ुल्म जे ख़िलाफ़। साना सिंध जे माण्हुनि जो गॾियल आवाज़ आहे। सिंध में इंसानी हक़नि जूं भनकड़ियूं थियनि, जबरी गुमशुदगियूं ऐं दरिया ते धाड़ो लॻे, ज़मीनुनि ते विलार थिए या पहाड़ कटजनि,
डेमोग्राफी सिंध जी चयन करण जी कोशिश थिए उन में ही सॼो सथ सिंध जा साॼावंद उते असांजूं नियाणियूं भेणूं सफ़ारत खाननि जे साम्हूं मुज़ाहिरनि खां वठी वॾियूं क़ौमी कॉन्फ्रेंसूं सिंध ऐं सिंध खां ॿाहिरि सालाना इज्तिमा कनि था। इन्हनि जूं जेके हदूं आहिनि उन्हनि हदुनि में हिननि जूं तमामु वॾियूं ख़िदमतूं आहिनि। मां अगस्त में गुज़िरियल साल इहो सॼो पहिरियों दफ़ो दोस्तनि जे उते अमेरिका वञी उन्हनि जूं ख़िदमतूं उहे सभु कुझु ॾिठमि। हूअं त पढ़ंदो रहंदो हुउसि। मुंहिंजी डॉक्टर मक़बूल साहब सां का बि अॻ जी मुलाक़ात न हुई, काफ़ी दोस्तनि सां, पर उहा पहिरीं मुंहिंजी मुलाक़ात हुई त हुन चयईं ॾाह तदब्बुर सां एॾी वॾी कॉन्फ्रेंस कंडक्ट कई ऐं उन में जंहिं नमूने सां सिंध जो सॼो केस रखायो उहो ॾाढो शानाइतो। पोइ जॾहिं ॾिठोसीं फेसबुक ते त साईं ऐं दोस्त ऐं अदी शायदा इहे सभु हिते आयल आहिनि, त पोइ पाण में जीएस महाल जी क़यादत चयो त असां उन्हनि दोस्तनि खे हिते ऑनर ॾियूं। ऐं मां जीअं अर्ज़ु कयो त हैदराबाद में सियासी तक़रीबात ऐं कराचीअ में असांखे सेमिनार कॉन्फ्रेंसूं ऐं आजम ॾियण जे लाइ होटल्स नथा मिलनि। पोइ ग़रीबाणा असांजा कख आहिनि, तव्हां वॾा वड़ कया आहिनि जो अॼु हुते असां वटि आया आहियो। अहिड़े वक़्त में अॼु तव्हां ऐं असां सिंध में सभु मौजूदु आहियूं जिते जबर जी इंतिहा आहे। 79 वरह लॻभॻि हिन रियासत खे थियण वारा आहिनि। 79 वरहनि में सिंध का घड़ी को पहर ख़ुशी जो न ॾिठो। कानून, इंसाफ, तरक्की, बराबरी, छो त पाकिस्तान जिन बुनियादनि ते 40 जी करारदात आई, मुस्लिम लीग 45 ऐं 46 में करारदात मक़ासिद आणे सॼे उन गॾियल हिंदुस्तान जे अक्सीरती इलाइक़नि जी उन मुस्लिम आबादी जे मथां पंजाबनि यलगार कई। पाकिस्तान ऐं हिंदुस्तान ऐं अंग्रेज़नि जे विच ते जेके मुआहिदा थिया हुआ उन में इहो न चयो वियो हो त सिंध जा सालिह पुट ऐं धरती जा वारिस सिंधी हिंदू जबर ऐं ॾाढ जे बुनियाद ते पंहिंजी धरती तां बेदख़ल थींदा। अहिड़ो को फ़ैसिलो न थियो। तोड़े जो ॾींहं खां अॻु में सिंध रक्त जा दरिया ॾिठा, डिघा क़ैद खाना जंहिंमें नियाणियूं सिंध जूं गिरफ़्तार हूं। सिंध जे बहादुर पुट सूर्य बादशाह अंग्रेज़नि खे ललकारे वतन या कफन, आज़ादी ऐं मौत जो नारो हणियो, जंहिंमें लोढ़ा क़ैद खाना ठहिया। इज़तदारनि जे घरनि ते अंग्रेज़ फ़ौजुनि का कई। असां अॼु फ़ख्र सां चऊं था त ॾखण एशिया में बर सगीर में सिंधी दुनिया जी वाहिद क़ौम आहे जेके कॾहिं मसनरीज़ न आहिनि, छा किराए जा कातिल थी माण्हू न मारिया अथऊं। मां माज़रत सां चवां थो, पंजाबनि जी त डिघी तारीख़ आहे, पर बलोच मसनरी जो किरदारु अदा कंदे हुर मूवमेंट में अंग्रेज़नि जो इत्तेहादी थी असांजे लुटमार में शामिल रहियो। अॼु असां बलोचनि ते जेको जबर ऐं जबरी गुमशुदगियूं ऐं बलोच क़ौमी वजूद आहे उनजी वतनी हैसियत जो इनकार कंदे हुननि ते जॾहिं यलगार कई अंग्रेज़नि, तॾहिं बि असां 47 ऐं 48 में उनजे ख़िलाफ़ हुआसीं। अॼु बि जेको कुझु बलूचिस्तान में थिए थो असां उनजे ख़िलाफ़ त हिते वॾी विड़ांग कईसीं। नियाणियूं, औरतूं, हैदराबाद जे लोढ़े खां वठी जोही जो लोढ़ो खां वठी नवाब शाह जो क़ैद खानो ऐं लोढ़ो, ऐं नवाब शाह में ही सिंध जो सूर्य पुट इस्माइल वसाण साहब उन क़ैद खाने में माउ हिन खे जनम ॾिनो। हिन जा अब्बा ॾाढा बि विड़िया ऐं हिन बि 73 जे आईन जे मुंहं ते मोचड़ो हणी क़ैद क़बूल कया, उन ग़ुलामी जे आईन जो इनकार कयो। वेठा असां नसुल दर नसुल विढ़ूं पिया इन क़ौमी जबर ज़िल्लत जे ख़िलाफ़। त उन वक़्तु बि अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ असां मज़ाहिमत कई। पाकिस्तान कान थियो धोखो, कूड़ ऐं फ्रॉड जे नाले सां। असांजे वॾनि साईं सिंध जे सालिह कानूनदान ऐं आलिम चाचो हफ़ीज़ कुरैशी चवंदो, सैयद
जीअं से नबी आहे अरबी में नबी माना जी नाला ॻाल्हि आहे त नओं पैगाम आणींदड़ हुन नई ॻाल्हि कई त तव्हां क़ौम आहियो सिंध तव्हांजो मुल्क आहे आज़ादी तव्हांजो हक़ आहे आज़ादी मुमकिन त साईं 1948 में सॼे पाकिस्तान में शामिल साईं शबीर शर साहब असांजो कानूनदान बि आहे असांजो मज़हमती किरदारु आहे मां हुनखे भलीकार चवां थो भक्त अली खान खे चवां थो त आॾो वठी अचो हुनखे वेहार त 48 में नए पाकिस्तान लाइ हिकु नई ॻाल्हि कई साईं जीअं त हीउ ठही वियो आहे जिन मक़सदनि जे लाइ ठहियो उनजो इनकार कयो वियो असां ते कब्ज़ो कयो वियो आहे नए पाकिस्तान लाइ 1948 में सेक्युलर जमहूरी ऐं बराबरी जो वफ़ाक़ ऐं पाकिस्तान पंजाब ने इनकार कयो उन ॻाल्हि जो इनकार कयो ऐं पोइ लियाकत अली गुलाम मोहम्मद ऐं अयूब जी उहा जेका काबिज़ रियासत जे मथां काबिज़ ऐं जुनूनी कब्ज़ो जंहिंमें रियासत जी मज़हबी शिकिल ॾिनी वई ऐं उहो बयानियो इस्लाम जे आड़ में असांजे मुल्क जे मथां पंजाबी हमले आवर थी ऐं चयो त तरक़ी था कयूं तरक़ी जे नाले में ज़मीनुनि ते कब्ज़ो थियो इस्लाम जे नाले में शहरनि ऐं ज़मीनुनि ते मिल्कियतुनि ते कब्ज़ो पाकिस्तान ठहण वक़्तु थियो ऐं पोइ अयूब जे दौर ऐं लियाकत जे दौर में असांजी ॿोली क़ौमी ॿोली सिंधी ॿोली खे गधनि ऐं घोड़नि जी ॿोली ऐं सक़ाफ़त करार ॾिनो स्कूलनि तालीमी इदारनि में बंदिश विधी वई इन सॼे जबर खे साईं जीएम सैयद नवाब खैर बख्श मरी बादशाह खान सबत खान अचकज़ई अताला मेंगल मौलाना बाशानी मुजीब इन्हनि सभिनी मोह ॾिनो बंगालिन सिंधिन उन जबर खे मोह ॾिनो ऐं पाकिस्तान में घुर कई वई त कानून साज़ असेंबली जूं चूंडूं करायो वञण जो ख़ात्मो कयो पर असांजे मथां वञण जे ख़ात्मे जे बजाय इंसाफ़ जमहूरियत ऐं इंसाफ़ भरी फेडरेशन क़ाइमु करण जे बजाय बंगाल पख्तून ऐं बलोचनि जे तारीख़ी फ़ैसिले जे मथां फ़ौज हमले आवर थी ऐं बंगालनि जो क़त्लेआम कयो वियो पाकिस्तान खे तोड़ त के इंसाफ़ ऐं बराबरी खे हलाइण जो हुननि इनकार पोइ जेको 73 जो आईन आंदो वियो उहो काबिज़ फुरलुट जो दस्तावेज़ ऐं उहो आईन साज़ असेंबली न आंदो ऐं तारीख़ जे दुरुस्तगी ऐं हिते सीनियर दोस्त वेठा उन्हनि जी मौजूदगी में त आईन साज़ असेंबली 73 जो आईन न आंदो इन बुनियाद ते चूंडूं ई न थियूं त बाक़ी बचल पाकिस्तान में को नओं आईन आणींदासीं पर इहो दस्तावेज़ हो जंहिंमें रियासत खे ॿ ताक़तूं अता कयूं त नेशनल पंजाबिन जो क़ौमी डॉक्यूमेंट इहो आंदो वियो 73 जो आईन त वन मैन वन वोट त माना पंजाब पाकिस्तान जी पार्लियामेंट ते इन आईन जे ज़रिए कब्ज़ो कयो उन में सिंधियुनि बलोचनि पख्तूननि उन्हनि जो क़ौमी बराबरी जो तसवर जो मुकमिल ख़ात्मो आहे पंजाबिन जूं ॿ शिकिलियूं आहिनि हिकिड़ी वोट जे ज़रिए पंजाबिन जो पार्लियामेंट ते गैर कानूनी कब्ज़ो अददी अक्सीरत पंजाब ॿियो बंदूक जे ज़रिए पंजाबिन जो कब्ज़ो पंजाबिन जी कब्ज़े जूं हाणे ॿ शिकिलियूं ऐं पोइ हिते MRD हली उन में बि सोशल कॉन्ट्रैक्ट नए जी ॻाल्हि न हुई त पंजाबिन जे जबर खे पार्लियामेंट ऐं बंदूक खे कीअं ताबे कजे इंसाफ़ बराबरी ऐं हक़ीक़ी जमहूरियत अगर हिन मुल्क में हक़ीक़ी जमहूरियत ऐं बराबरी उहा पंजाब जे जबर जो मुकमिल ख़ात्मो आहे जेको पंजाबी चवनि नथा तॾहिं साईं जीएम सैयद नई ॻाल्हि कई ऐं हिकिड़े वॾे शाइर शेख अयाज़ चयो हिन को ख़त लिखियो आहे इब्राहिम जो त अदा इब्राहिम साईं जीएम से जो कहिड़ो हाल आहे साईं जीएम से जे फ़िक्र सिंध जे मथां पैगंबरी मोहर हणी छॾी अयाज़ लिखियो आहे त सैयद उन पंहिंजे नुक़्ते नज़र त पंजाब जो जबर आहे असां कानूनी आहियूं असां ते कब्ज़ो आहे ऐं हिन वक़्त ताईं उहो सिलसिलो हलियो अॼु बि पाकिस्तान में जमहूरी जदोजहद जमहूरी इंसाफ़
ऐं बराबरी जो पाकिस्तान में न जंहिंमें क़ौमी हूंदियूं ही घण क़ौमी मुल्क आहे जंहिंजो पहिरें ॾींहं को इनकार कसीरुल क़ौमी रियासत जो पंजाब ने इनकार कयो ऐं कब्ज़ो कयो उहो कब्ज़ो अॼु ताईं जारी उन कब्ज़े जी शिकिल इहा आहे त दरिया जा मालिक तव्हां आहियो दरिया हिननि पाण पंजाब खपाया सिंधू दरिया ते कब्ज़ो कयो वसीला बेदर्दी सां पंजाब 73 जे आईन ऐं 18 तरमीम जे नाम निहाद फाइनेंशियल खुदमुख्तियारी जे बावजूद भी पंजाब जबर जे बुनियाद ते असांजा मिनरल्स माइंस असांजो खजानो दौलत असांजो समुंड लुटे असांजे साहिल ऐं वसाइल ते पंजाबियुनि जो कब्ज़ो जबर जी हालत इहा आहे त असां पाकिस्तान में गुरबत जी लकीर सां हेठि ज़िंदगी गुज़ारियूं था मानी नथा खाई सघूं पंहिंजे घरनि में सुम्ही नथा सघूं करप्शन पंजाबियुनि जो वॾे में वॾो हथियार आहे त उनखे करप्ट बनंबरी ऐं इब्नुल वक्त सियासी फोर्सिस खपे जंहिंजे ज़रिए हू कब्ज़ो कनि अॼु बि पंजाबी इस्टेब्लिशमेंट जो आसिफ ज़रदारी सां जनरल क्यानी खां वठी जेको मुआहिदो आहे बदउनवान करप्ट लीडरशिप वेठी आहे जेका सिंध जे माण्हुनि खे तालीम सिहत रोज़गार इंसाफ़ ऐं सुख सां सुम्ही नथा सघूं असांखे मजबूर करे असांजे मथां धाड़ियल सरकारी हुकुमरान ॿ नंबर सरकारी असांजे शहरनि ॻोठनि में ईअं जीअं चाइनीज़ खे बरतानिया आफ़ीम खारायो हो ईअं असांजे ॻोठनि में सरकारी सरपरस्ती में आईस हले पई असांजा शहर ॻोठ तालीमी इदारा सरकार जे सरपरस्ती में असांखे असांजे नस्ल खे ज़हर पीआरनि पिया असां मुल्क जे अंदरि साफ़ पाणी पीअण खां महिरूम आहियूं असांजो जर आर्सेनिक ऐं सेंचो ॾिए थो असांखे साफ़ पाणी ते बंदि तव्हां कोस्टल बेल्ट खां वठी थर ऐं थर खां वठी जगपात ताईं माण्हुनि जो खुराक ऐं खाद ॾिसो उनजे चहिरे ते गोश्त कोन्हे तालीमी इदारा सिहत एरीगेशन जेको असांजी ज़िंदगी ऐं जियापे जो वाहिद ज़रियो हो एरीगेशन ज़राअत उहा सभु कुझु ख़तमु कई चवनि था जमहूरियत ऐं इहे सभु क्रिमिनल सरदार गादी नशीन ऐं सिंध जी करप्ट ब्यूरोक्रेसी आहिनि आसिफ ज़रदारी जी शिकिल में हिकिड़ी माफिया मुसलित आहे जेका असां ते पिंडी कई ॻाल्हायूं था चवनि था गद्दार ऐं जबरी गुमशुदियूं उनजो ज़ुल्म तव्हांजे आॾो आहे ॻाल्हायूं था त सियासी कारकुन खॼियो था वञनि लाश फिटव था कनि ॻाल्हायूं था सहाफ़ी खॼियो था वञनि कानून साज़ी कहिड़ी पीकाए चाहे 26 ऐं 27 तरफ़ लेजिस्लेशन उहा आहे जंहिंमें माण्हू बेइख्तियार थियनि था करप्ट ऐं ॾोहा जी ताक़त तंहिं करे असां हिन जबर सां मोहंजूं था ऐं तव्हां जेको हक़ ख़ुदरातीअ जो साना जे डॉक्यूमेंट में इहो तव्हांजो नुक़्तो आहे हिन नुक़्ते खे बि अॻिते वधाए स्कॉलर ॾियो था बहितर कमु हिते सर्विसिस प्रोवाइड कयो था बहितर कमु पर असां सां क़ौमी जबर ऐं ज़ुल्म आहे उन क़ौमी जबर ऐं ॾाढ जो ख़ात्मो न थींदो नई शानदार खुशहाल सेक्युलर ऐं आज़ाद सिंध जो वजूद न ईंदो न पवंदो त फना थींदासीं पोइ माण्हू मानींदो हुननि वटि डिज़ाइन आहे तो बेनज़ीर इनकम सपोर्ट जे ज़रिए पिन आहिनि असांजी औरतुनि खे टेक्सटाइल मिल या गारमेंट्स जो बिज़नेस या जदीद रोज़गार ऐं हुनर में औरत जा स्किल्स मथे करण जे बजाय पिन आहिनि हुननि वटि हारी कार्ड जे ज़रिए पिन आहिनि था रियासत वटि 78 सालनि खां सिंधियुनि खे बावकार ज़िंदगी जे लाइ को सोशल कॉन्ट्रैक्ट को मुआइदो न आहे ही असांजो को जबर जो ही ॾाढ या असांजे दीवानगी जो को इज़हार न आहे सही जो अकुली तारीख़ी फ़ैसिलो हो उहो ई फ़ैसिलो सिंधियुनि लाइ नई नवीद आहे साईं ऐं तव्हां सिंध जा सञावंद पुट आहियो न्याणियूं आहियो जेके कैनेडा अमेरिका यूरोप में रहो था तव्हां मां त इहा ई उमेद कबी त हिन जबर जे ख़िलाफ़ हिन ज़ुल्म जे ख़िलाफ़ पंहिंजो आवाज़ उथारियो तव्हां सिंध जा सफ़ीर आहियो तव्हांजो किरदार ऐं तव्हां डॉक्टर मक़बूल साहब जॾहिं लतीफ़ पढ़ो था अमेरिका में लतीफ़ ते ॻाल्हायो था इहो ई लतीफ़ जेको पढ़ो था इहो ई लतीफ़ आहे जेको असांजो क़ौमी रहबर आहे उनजो तसलुसल जनाब साईं GM सैयद आहे उनजो तसलुसल पाण सभु आहियूं
इहो ई लतीफ़ ऐं उनजो फ़िक्र ऐं साईं जीएम से जो जेको क़ौमी आज़ादी ऐं सिंध जे शानदार मुस्तक़बिल जो फ़िक्र आहे, इहो असांजो वारिस आहे। इन में ई असांजो शानदार सुभाणे समायल आहे। मां तव्हां मां उमेद कंदुसि त इहो सॼो सिलसिलो तारीख़ जो संभालींदव। असां नस्लनि खां वठी विड़िया आहियूं, असां राजा ॾार खां वठी अरब साम्राज खां वठी हिन वक़्त ताईं असां जबर, ज़ुल्म, मज़हबी इंतहा पसंदी जे ख़िलाफ़ आहियूं। सिंध वटि वॾो पैगाम आहे त सिंध इंसान ज़ात सां मोहबत करे। असां मज़हब, रंग ऐं क़ौमीअ जे बुनियाद ते न कंहिंजूं सरहदूं लताड़े कब्ज़ो कयो आहे। असांजी शानदार तारीख़ आहे, भाड़ियापन। असां इंसानी तारीख़ में मोतबर आहियूं त असां मानी गभे पंहिंजे ख़ुशी लाइ माण्हू न आहियूं। इहो असांजो तारीख़ जो वॾो पासो। इहो ई सिलसिलो आहे। इन सिलसिले जा तव्हां सभु दोस्त जेके आहियो सो वारिस आहियो। पाण झंडनि, नारनि ऐं जमायतुनि खां सिंध वधीक मुक़दस आहे, सिंधियत वधीक मुक़दस आहे। ऐं हिन वक़्त बि सूरत हाल छा आहे त असांजो पाकिस्तान वटि मॉडल कहिड़ो आहे? हिन वक़्तु मॉडल एस्टेब्लिशमेंट वटि इहो आहे। बिलावल ज़रदारी बि चए थो त पंजाब खे विरहायो, पोइ सिंध खे विरहायो, सूबा ठाहियो। तव्हांजो वतन खसनि था, दरिया खसनि था, हिन वक़्त में मिनरल्स तव्हांजा खसनि था, तव्हांजा पहाड़ कटनि पिया, तव्हांजी माहौलियात तबाह, वण नथा छॾनि, ॿेलनि ते फॉरेस्ट ते कब्ज़ो आहे। छा अथनि? चवनि था कारपोरेट फार्मिंग जे नाले में तव्हांजूं ज़मीनूं खसींदासीं। को जियापे जो वसीलो नथा ॾियनि। जॾहिं असां इन आइनी तरमीमुनि जे आड़ में सिंधी जोग्राफी विरहाइण जी कोशिश पए कई वई, असां उन मुतलिक़ त पंजाब ऐं उनजी ताक़तवर पार्टी असांजे वतन ते हमले आवर थी थिए, तॾहिं किन नादाननि प्लानिंग सां, नादान न, उन्हनि खे चयो वियो त साईं जीएम से जे किरदार ते हमले आवर थियो। अॼु साईं जीएम से जो किरदार सुबुह जे नूर वांगुरु उभरी साम्हूं अचे। हा, फर्दनि जा हिंदुस्तान गांधी जो जाइज़ो वठे थी, पर आज़ाद हिंदुस्तान जो वठे, गुलाम हिंदुस्तान गांधी जो जाइज़ो न वठे। अॼु नेल्सन मंडेला ॾखण अफ्रीका जा इंसान बराबरी जी हैसियत में मंडेला जो जाइज़ो वठनि था। वठणु खपे, क़ौमूं वठनि। पर अॼु साईं जीएम से जो तारीख़ त फ़ैसिलो कयो आहे, अॼु ज़रूरत न। जॾहिं इहा ॻाल्हि थी तॾहिं साईं जीएम से ते हमले आवर थिया। मां नथो पवां, पर उन वक़्तु चयो वियो त नसरी तौर ते घुर करायो सूबनि जी, सरकारी एमक्यूएम ऐं दलाल एमक्यूएम सिंध जे विरासत जी ॻाल्हि कई। हिकु तरफ़ साईं जीएम से ते हमले आवर थिया। मां अल्ताफ़ जी सियासत जो हामी न आहियां, पर अल्ताफ़ जे जेको नुक़्तो चयो त सिंध असांजो वतन आहे, असां हिन ॻाल्हि जा हामी आहियूं। तॾहिं अल्ताफ़ ते हिकिड़नि सरकारी छाटकनि अल्ताफ़ ते हमिलो कयो, जंहिं सरकारी छाटकनि साईं जीएम से ते हमले आवर थिया। सियासतुनि में जाइज़ा वठिबा, पर हिन महिल घर सड़े पियो, सिंध फुरिजे पई, खसिजे पई। हिन वक़्तु जाइज़ो ऐं गोॾो ॿधी सराहूं वेहनि त सिंध खे हिन ज़िलत ऐं ग़ुलामी मां कीअं ॿाहिरि कढंदासीं। अवां आयव, मां हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी जो, ख़ुसूसन यूएसए साना जी क़यादत जो, सिंध जो ही सॼी जेका मुख़्तसिर मुंहिंजे हिन इतलाह ते जेका सिंध जी सॼी सान्यां गॾु थी आहे, उनखे भलीकार चवां थो। ही सालिह मोहम्मद सालिह आहे साईं कुंभर। जॾहिं असां पाणी जी जंग शुरू कईसीं त हिन जो पुट क़तल करायो वियो इन बुनियाद ते त सिंध पाणी जी जंग जे न वञे, सिंध मज़हबी इंतहा पसंदी खे झेड़े में फासी ऐं मुल्लनि पीरनि खे मीरपुर ख़ास ऐं उमरकोट ते हमले आवर कयो। ही सॼी तव्हां सान्या ॾिसो था। असां चयोसीं त असांजो क़ौमी शहीद आहे डॉक्टर शाहनवाज़ ऐं मज़हबी क़ौमी सरकार जो हथियार वेठो आहे, उनजो वालिद ऐं सॼी सिंध जे शऊर हुनखे क़बूल कयो। सिंध रवादार इंसान दोस्त फ़िक्र ऐं सेक्युलर फ़िक्र जी वारिस आहे। अमेरिका आइनी दस्तावेज़ जे करे अमेरिकी रियासत सेक्युलर आहे, पर असां हज़ारनि सालनि खां बाय बर्थ असांजे ब्लड में सेक्युलरिज़म ऐं रवादारी शामिल आहे। तव्हांजी महिरबानी, गुज़ारिश गोश आहियां, जीए सिंध
क़ौमी महार शहीद बशीर खान कुरैशी जे सरबराह मानवारे डॉक्टर नियाज़ कालाणी साहब सां असां मुखातिब थिया। मेहरबानी। थाना जा सदर साहब मोहतरम मकबूल हालीपुरा साहब की क़यादत अदी शहनाज शाहिदा शेख ऐं दोस्तों साथियों भाइरो जीए सुदेश जीए साईं जीएम सैद जीए शहीद बशीर खान कुरैशी। असां खां वधीक जेके ॿाहिरि दुनिया में रहनि था उन्हनि खे जदीद ॼाण जा वसीला तमामु बहितर मुयसर आहिनि, पर हीअ हक़ीक़त आहे त सिंध पाकिस्तान जे नाले में जेको गैर फितरी मुल्क आहे, पाकिस्तान हिकु गैर फितरी मुल्क आहे ऐं गैर हक़ीक़ती नज़र जे बुनियाद ते पाकिस्तान जो वजूद जेको आहे थियो। के दोस्त चवंदा आहिनि असांखां वधीक तव्हां सभु समझदार आहियो त साईं जीएम सैद खां इहा ग़लती थी त पाकिस्तान जो में शामिल थियो। ॿियो को सुवाल ई कोन हुयो। अंग्रेज़नि वटि जेके असांजा हाकिम हुया उन्हनि वटि ॿियो को सुवाल हुयो ई कोन। हिंदुस्तान में शामिल थियण था चाहियो या पाकिस्तान में, ॿी का ॻाल्हि ॿुधबी कोन, पसंदि कोन कबी। सरहद जे खान गफ़ार खान जे भाउ जी क़यादत में सरहद असेंबली मुकमिल तौर ते चिटे वाज़िरनि खां चयो असां खां ॿियो सुवाल पुछा कयो, असां अलॻि आज़ादु रहणु चाहियूं था। उन्हनि जे पास थियल असेंबली क़यादत खे वीटो करे उते नामनिहाद रेफरेंडम करायो। कलादरेशन असेंबली जो वज़ीर आज़म उन वक़्तु बोस खान बिज़न जो उन्हनि चिटे वाज़िरनि खां चयो त न असां पाकिस्तान में रहणु था चाहियूं, न असां जेको आहे त हिंदुस्तान में रहणु था चाहियूं, असां अलॻि आज़ादु रहणु था चाहियूं। उन्हनि जी क़रारदाद खे मुकमिल तौर ते वीटो करे 48 में मोहम्मद अली जिन्नाह फ़ौज जे ज़ोर ते ज़बरदस्ती जेको आहे कब्ज़ो कयो। अहिड़े तरीक़े सां साईं जीएम सैद ठहंदड़ पाकिस्तान में हिकु मुआहिदे तहत सिंध खे उन स्टेट्स करार ॾियणु। सिंध हिकु स्टेट आहे, माना स्टेट जॾहिं चाहे जेॾी महिल चाहे उन में जेके नथा रही सघूं उहा आज़ादु ख़ुदि था रही सघे। तंहिंजे करे साईं जीएम सैद 73 जे आइन खां अॻु में जॾहिं बांग्लादेश आज़ादु थियो, ईअं न आहे त को साईं जीएम सैद बांग्लादेश करे सिंधु ते शिकल कई। बांग्लादेश ठहिया या न ठहिया, पर हक़ीक़त इहा हुई त 40 जो मुआहिदो 43 में जेको साईं जीएम सैद कयो इहो बांग्लादेश जी आज़ादी खां पोइ ख़तमु थी। तंहिंजे करे साईं जीएम सैद ॿिए के नए मुआहिदे में सिंध खे न फसायो, चिटे वाज़िरनि सां ऐलान कयो असां सिंधी हिकु क़ौम आहियूं, सिंध असांजो वतन आहे जेको हज़ारनि सालनि खां वठी आज़ाद ऐं ख़ुदि मुख्तियार रहियो आहे ऐं उनखे आज़ादी जेको आहे उन हक़ आहे। ऐं साईं जीएम सैद उन दौर में जेको आहे सिंध ते शिकायत कई ऐं तंज़ीमुनि जो बुनियादु विझी साईं जीएम सैद वर्क करणु शुरू कई। बुनियादी तौर ते तमामु घणा हमलेवर असां ते ज़ाहिर ॻाल्हि असां रियासत जे ख़िलाफ़ु विढ़ूं था, ईअं को थोरी आहे त पोइ असांजे जेको आहे ख़िलाफ़ु न विढ़ंदी या चुप करे वेठा हूंदा। उन्हनि जा बि पंहिंजा पंहिंजा ॻोरा आहिनि जेके असांजे ख़िलाफ़ु इस्तेमालु थींदा रहिया आहिनि। कॾहिं काफ़र चयो अथऊं कोई बि पंहिंजे सालका में तोसनि खे उनजे रहबर खे कॾहिं कहिड़े लक़ब कॾहिं वॾेरो कॾहिं जागीरदार कॾहिं हेॾां कॾहिं सॼे हेॾां कॾहिं सवेरा साईं ते हमला थींदा रहिया। हाणे नई मुसीबत तयारु कई अथऊं त सिंध जे नौजवान जे ख़त लिखनि था त क़ौमी ग़ुलामी खे रज़ा ख़ुशी सां क़बूल कयो। क़ौमी ग़ुलामी खे ही दुनिया जी वाहिद सोच आहे जेका ग़ुलाम क़ौम खे रज़ा ख़ुशी सां ग़ुलामी क़बूल करण ते राज़ी थी। ऐं असां सम्झूं था पिया असांजे दोस्त ऐं साथी इन मौज़ू ते तमामु सुठो ऐं बहितर ॻाल्हायो आहे। असां चाहियूं था सिंध में जेके मुस्तक़िल रहंदड़ उर्दू आबादी आहे उन्हनि खे साईं जीएम सैद फैसले तहत जेको आहे सिंधी करार ॾिनो। हाणे उन्हनि ते मुनसर आहे उहे असां गॾिजींदा रहनि या पंहिंजे लाइ नई का मुसीबत पैदा था कनि। वतन सिंध असांजो आहे, हर सूरत में हर हाल में हज़ारनि सालनि खां वठी असां पंहिंजे वतन सिंध जे हिकिड़े इज़त तां बि दस्तबरदार थियण लाइ तयारु न आहियूं। ऐं क़ौमी ग़ुलामी आहे जंहिंजे करे असांजे वतन सिंध खे विरहाइण जी ॻाल्हि थिए थी।
जेकॾहिं क़ौमी ग़ुलामी न हुजे हा त कंहिंखे जुज़े ते मज़ा न थिए जो असांजे वतन सिंध को मेले ॾिसी सघे हा। इन करे बुनियादु असांजो क़ौमी ग़ुलामी आहे, सॼी मुसीबतुनि जी जड़ क़ौमी ग़ुलामी आहे। बाक़ी इहे ढोंग आहिनि ॿाहिरीं दुनिया खे ॾेखारण जे लाइ त बाबा हिते जमहूरी जेको आहे प्रोसेस आहे, जमहूरी प्रोसेस में कॉम्प्रेस जेको आहे हिसो कोन था वठनि, जमहूरी प्रोसेस में कॉम्प्रेस जी का अहमियत कान्हे, इलेक्शन हाराए था वञनि, इहो ढोंग आहे। असां 73 जे आइन थियण खां पोइ साईं जेम्स जेके फिक्र जी लाबी आहे उन कंहिं बि इन सूरत में हिसो इलेक्शन में वरितो ई कोन्हे, छाकाणि त असां सम्झूं था पिया त हिते जेको ढोंग रचायो वियो आहे जमहूरियत जो, खटण वारा कॾहिं चवंदा आहिनि त इन में बोगस जेको आहे नमूना हलनि था। इहे सभु जेके पार्टियूं चवनि थियूं इक़्तिदार में वारा वठी थिए उहे हिकु दफ़ो जेको आहे हारण बयानु ॾींदो आहे त बोगस इलेक्शन थी आहे। इन करे बोगस मुल्क में बोगस इलेक्शन, बोगस जमहूरी जेको आहे तरीक़ोकार उहो सिंध खे क़बूल कोन्हे, सिंध जे मसइलनि जो हलू कोन्हे। असां सम्झूं था त असांखे यकीन बि आहे, तव्हां ॾिसूं बि था, पढ़ूं बि था, ॿुधूं बि था, तव्हां यकीनी तौर ते असां महसूसु कयो त तव्हां ॿाहिरि मुल्क वेंदे विंदर ख़ातिर, ज़हनी विंदर ख़ातिर सिंध जी ॻाल्हि कोन था कयो, और सिंध जे सूरनि जे मसइलनि खे सॼी दुनिया जे जेको आहे साम्हूं पेश करण लाइ तव्हां पंहिंजो तमामु सुठो ऐं बहितर किरदारु अदा कयो था। उन में असां तव्हांखे जस था ॾियूं। ऐं ॿाहिरि माण्हू वञनि था गॾु कमाइण ख़ातिर या कुझु बि हासिलु करण ख़ातिर, पंहिंजो औलाद जो मुस्तक़बिल बहितर थिए, तव्हांखे यकीनी तौर ते उहो फ़िक्रु हूंदो, पर उन फ़िक्र खां वधीक असां सम्झूं था तव्हांजे किरदार मां, तव्हांजे अमल मां त तव्हांखे सिंध जो वधीक फ़िक्रु आहे। उन लाइ असां तव्हांखे जस था ॾियूं। अञा चिटो वादो था कयूं त असां वटि तमामु घणा नज़रियाती हमला बि आहिनि, तमामु वॾी मुसीबतुनि में आहियूं। सिंध जी क़ौमी तहरीक वटि के दोस्त चवंदा वसीला कोन, असां घटि वसीला आहिनि, असां वटि वसीलो ई कोन्हे। असां वटि क़ौमी तहरीक वटि वसीलो ई कोन्हे सवाइ पंहिंजे कारकुननि जी मदद, ताक़त ऐं जेको आहे हिमत जे, ॿियो असां वटि को वसीलो कोन्हे। उनजे बावजूदि बि जेको आहे ऐं असां दुनिया जा ॿिए के बि मुल्क जी जेको आहे चवण ते या हिदायतुनि ते या को इशारे ते जेको आहे जदोजहद कोन था हलायूं। असां चिटे वाज़े नमूने सां साईं जीएम साहिब जे फ़िक्र तहत सिंध जी आज़ादी जी ॻाल्हि कयूं था। घणा दोस्त अॼुकल्ह लिखनि था त भला आज़ादी जी ॻाल्हि बि कनि था, पर फांसी कोन छोड़ा ॾियनि, ख़ुदा करे उन्हनि जी ख़्वाहिश भली पूरी थिए, असांजो कोई इतराज़ कोन्हे। असां कॾहिं बि न चयो आहे सरकार खे अलाह खे भले ख़ुदा खे भले असांखे फांसी न ॾियो, ख़ुदा करे उनजी ख़्वाहिश पूरी थिए। असां त उन रबड़ जा कुल आहियूं जेके कबीर कुरैशी चयो शायद सिद्धू देश आज़ादी जी ॻाल्हि थो करे भाईचारे छॾींदई, चए उहो त मुंहिंजे लाइ ईद जो ॾींहुं थी, साईं जा मुंहिंजे लाइ इहो ईद जो ॾींहुं थी। असां उन पोइवारी कंदड़ आहियूं। असां वरी बि तव्हांखे सिंध में ख़ुशामदीद चऊं था। असां तव्हांखे अपील था कयूं त तव्हां चिटे वाज़े नमूने सां जेको आहे सिंध जी जेका हक़ीक़ी सूरत हाल आहे, ठीकु आहे बैन मुल्क़ी तौर ते इहो हूंदो आहे ॾेखाव ख़ातिर त ख़ुदि अख़्तियारी खपे, क़ौमुनि खे जेको आहे आज़ादी खपे। हिकु तरफ़ आज़ादी आहे, ॿिए तरफ़ ग़ुलामी आहे। असांखे आज़ादी खां सवाइ ॿी का वाट कोन्हे। उन करे जेकॾहिं लफ़्ज़ी तौर ते, फ़िक्री तौर ते तव्हां असांजी ॻाल्हि नुमाइंदगी कंदो, असांजे हिते सिंध सां जेका सूरत हाल पेश थिए थी पई, जिबर थिए थो, ॾाढ थिए थो, पहिरियों सिंध में निकिरे थो 3500 मेगावाट थर मां बिजली पैदा थी थिए, हिकिड़ो मेगावाट थर खे कोन थो मिले, सिंध खे कोन थो मिले। कहिड़ा ज़ुल्म ॿुधाए, कहिड़ा तव्हांखे ज़ुल्म ॿुधायूं। ज़बान खां वठी वेंदे कल्चर ताईं, कल्चर खां वठी वेंदे इक़्तिसादी मसइलनि जी फुरुट ताईं, इक़्तिसादी मसइलनि जी फुरुट खां वठी वेंदे असांजे वतन जी जाग्राफी जेको आहे जोड़जक ताईं मुकमिल तौर ते हमला थियनि था पिया, इस्तेसाल थिए थो, फुरुट थिए थो। असांखे चिटे वाज़े नमूने सां सम्झूं था त ॿिया सभु जेके बि तरीक़ा नज़रिया आहिनि उहे सिंध जे छुटकारे सबबु जेको आहे न थी सघिया आहिनि। सिंध जे छुटकारे जो वाहिद हल सां जेको आहे वाहिद दव जेको आहे उहो साईं जीएम साहिब जो फ़िक्रु वञी रहियो आहे। हा घणनि तो सॼी ख़्वाहिश आहे, भली ख़्वाहिश आहे, सुठी ख़्वाहिश आहे त जल्दी थिए, हेतिरो ई मुमकिन कोन्हे। ही जनम जी जदोजहद आहे, जनम ताईं हलंदी वक़्तु हालतूं भेण खनि सूरत हालूं सभु असरंदाज़ थींदियूं आहिनि आज़ादी तहजीबुनि ते। असां वरी बि तव्हांखे गुज़ारिश कंदासीं ॿार जेको आहे त असांजी जेका एक्चुअल हक़ीक़त आहे सिंध जी, त सिंध क़ौमी ग़ुलामी वारे जबर मां गुज़रे थी पई ऐं आज़ादी उन हक़ आहे, उनखे थोरो चिटे वाज़े कंदो
उते हर कंहिंखे कल्याण जी मुकमिल तौर ते आज़ादी आहे। एतिरे ताईं कोर्टुनि में अमेरिका में झंडो साड़ियो हमला खे पेश कयूं, जज चयो को मसइलो कोन्हे, हुन जो हक़ आहे त झंडो साड़े सघे थो। हिते रुॻो असांजा दोस्त फेसबुक ते फोटू रखनि था, उन में रुॻो मथां लिकाड़ हुजनि था त खंभिजी था वञनि, अञा ताईं गुमनि। एतिरा दोस्त असांजा 13 साल थी विया आहिनि मुकमिल तौर ते गुमनि। को ॾोह कोन्हे सवाइ ॾोह हिनजे सिंध जेको आहे मुल्क आहे ऐं आज़ादी जो हक़ आहे, इहो असांजो ॾोह आहे जेको असां यकीनी तौर ते सॼी सिंध जेको आहे खंड थी रहे। असां तव्हां ख़ुशामद कयूं था ऐं तव्हांजे किरदार मां दिली तौर ते राज़ी आहियूं, ख़ुशि आहियूं। दिली ख़ुशी थींदी आहे त ॿाहिरि को वेठो आहे जेको सिंध जे सूरत जी ॻाल्हि करे थो। असांजी अञा ख़्वाहिश आहे थोरो अञा वधीक चिटो थी थिए करे। असांजी एक्साइटी सपोर्ट इहा आहे असांखे न को तव्हांजा डॉलर खपनि, न को ॿियो कुझु खपे। असांखे रुॻो तव्हांजे ज़ुबान मां निकितल जेके असांजा को सिंध जी सूरत सॼी दुनिया ॾाढो वाज़े थिए, चिटी थिए, हिते कहिड़ा कहिड़ा ज़बर थियनि था ऐं कहिड़ा कहिड़ा नज़रियाती हमला थियनि था, उन्हनि खे थोरो चिटो ऐं वाज़े करण वारो त उनमें त असांखे सहूलियत थींदी। वॾी महिरबानी। जो बार बार ज़िक्र थियो त जॾहिं 73 जो आइन पास थियो त हफ़ीज़ पीरज़ादो उन वक़्तु वज़ीर हो, उहो सिंध यूनिवर्सिटी आयो। हफ़ीज़ पीरज़ादे खे हिकिड़ी ज़ोरदार चमाट लॻी ऐं बेगम रियाना लियाकत अली जी विक किरी पई। उहो जेको किरदारु हो असांजे विच में मौजूदु आहे। साईं इस्माइल वसाणी साहिबु, मां हुनखे गुज़ारिश कंदुसि त तव्हां सां कुझु घड़ियूं मुखातिब थिए। अरे भुट्टो साहब, मेरा दोस्त, अस्सलाम वालेकुम। सिंध जी सूरत साईं वारनि वाज़े कई आहे। तव्हां बि सिंध जा असुलु बाशिंदा आहियो, हिते रहाकू आहियो, हिते पढ़िया आहियो, हिते ॼमिया आहियो ऐं हींअर असांजा सफ़ीर आहियो तव्हां ॿाहिरि मुल्क में। उन लाइ जेका तव्हां कोशिशि कयो पिया उहा पंहिंजी जाइ ते, पर जेको सिंध सां कलूर थियो आहे सो जीअं पाकिस्तान ठहियो आहे, अयूब खान जी मार्शल खां वठी अॼु ताईं मार्शल आहे। को बि इहो न सोचे त का मार्शल ख़तमु थी जमहूरियत आई, इहा सभु हथ नाटो। अयूब खान जे वञण खां पोइ यहया खान आयो, यहया खान जे वञण खां पोइ वरी चीफ मार्शल एडमिनिस्ट्रेटर आयो ऐं दुनिया में मुंहिंजे ख़्याल में पहिरियों माण्हू हो जेको सिविलियन मार्शल एडमिनिस्ट्रेटर थियो। असांखे कोन्हे, मूंखे कान्हे ख़बर त को ॿियो बि को दुनिया में थियो हूंदो, पर इहो ऐं उनजो तसलसल अञा हले पियो। पोइ कॾहिं धीउ जी सूरत में, कॾहिं न्याणे जे सूरत में, कंहिं ॿिए जे सूरत में उहा हले पई। जेकॾहिं मार्शल हिते फेल थी वञे, उहा हूंदी आहे त मज़हबी बुनियादनि ते, ऐं वरी जॾहिं मार्शल जो दौरु थोरो घटिबो आहे त वरी जमहूरियत जे नाले ते नओं माण्हू पैदा कंदा आहिनि, पर असुल में उहो मार्शल जो नुमाइंदो हूंदो आहे। सिंध सां जेकी ॿियूं सभु शयूं आहिनि, पाणी आहे, ज़मीन आहे, असांजे ज़िलनि में मुख़्तलिफ़ जेको आहे ज़मीन बची कान्हे, जेका बाक़ी रहियल आहे सा बि ॾेई छॾी अथनि। पर जेके ताज़ो हींअर हिन असांजी जमहूरी हुकूमत में थिए पियो, तव्हां हिते अचण में ॿुधो हूंदो त हिन हफ़्ते में गुज़िरियल में शहीद शाह नवाज़ जो त अॻु में ज़िक्र थियो ऐं सॼो मज़हबी बुनियादनि ते हिकिड़े शहीद कयो वियो मुलनि ऐं पीरनि जे चवण ते। ॿियो जेको मसइलो इहो थियो, ताज़ो कैलाश पंहिंजो कोलीअ खे मारियो वियो आहे। उन ई खां अॻु में खोसो नौजवान हो, उनखे पुलिस मारियो आहे। नादर जमाली साहिबु आहे, उनखे पुलिस मारियो आहे। इहो आहे सिंध। सिंध हींअर जमहूरियत जो मस्तरगाह आहे आम सिंधी माण्हू। अवां जूं जेके बि महिनतूं आहिनि ॿाहिरि मुल्क में, जेका अवां सफ़ारती नुमाइंदनि जे तौरु कमु कयो था, उहो सभ खां वधीक भलो ऐं सुठो आहे। असांखे उमेदु आहे त अॻिते बि तव्हां दोस्त जेके उते वेठा आहियो उहे सिंध जी नुमाइंदगी कंदा मुख़्तलिफ़ फोरमनि ते। जेको बि हिते जो मसइला थिया आहिनि उहे मुख़्तलिफ़ फोरमनि ते खणी वेंदा। साईं यारी
मुख़्तलिफ़ फोरमनि ते खणी वेंदा त सिंध जो ही पोज़ीशन आहे हेतिरो क़त्लेआम पियो थिए सिंधी माण्हुनि जो ऐं असीं उमेद था रखूं त तव्हां अॻे वधीक साना 40 सालनि खां महिनत करे पई ऐं सिंध जो केस मथे खणी आई आहे त अॻिते बि उमेद आहे तव्हां में सभिनी दोस्तनि तो पंहिंजे जज़्बे सां कमु कंदा उन खां महिरबानी आऊं अर्ज़ु कंदुसि एडवोकेट अली हसन चांडियो साहब खे त मुखातिब जीएम साईं जा पोइ लॻ रियाज़ अली चांडियो साहब डॉक्टर नियाज़ कालाणी ऐं ॿिया नौजवान साईं नवाज़ खान ज़ौन साहब शबीर साहब ऐं नौजवान साईं जीएम साईं जी मशीन खे खणी ऐं क़ौम परस्ती ऐं सिंध जा जेके सूर ऐं ज़ुल्म आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ जदोजहद जे मैदान में आहिनि ऐं हर मोड़ ते उहे सिंध में हुजनि या किथे कंहिं बि फोरम ते हुजनि पर उते उन्हनि जे वाही ऐं वात सिंध जा माण्हू ऐं सिंध जा दुख ऐं सूर आहिनि ॿी उन्हनि जी तात न आहे ॿी उन्हनि खे का बि लालच न आहे ऐं इन्हनि दोस्तनि खे जेके जीअं सिंध ऐं सिंधु देश जा रहबर आहिनि उन्हनि जा अॻवान आहिनि उन जा चेयरमैन ऐं सदर आहिनि उन्हनि खे उन जी जदोजहद ते सलाम पेश कयां थो त हू साईं जीएम साईं जी मशीन खे खणी सिंध जी आज़ादी जे लाइ सिंध माण्हुनि जी ख़ुशहाली जे लाइ ऐं सिंधियुनि माण्हुनि जी मुहबत ऐं लाल ज़वाल जेको आहे उन जी क़ुर्बानीनि खे उजागर करण जे लाइ मैदान ते आहिनि ऐं सलाम पेश कयां थो अॼु जी ही कॉन्फ्रेंस अॼु जो इन जहिड़ो मेड़ाको असांजे दोस्त ऐं साना जे अॻवान मक़बूल हालेपोटो साहिब जे आज़ाद में रखियो वियो आहे उहा सिंध जे आज़बे सिंध जी ख़ुशहाली ऐं सिंध जी हिन जेका जदोजहद हले पई उन सिलसिले जी कड़ी आहे ऐं के सलाम थो पेश कयां त रियाज़ अली चांडियो साहिब नौजवान हूंदे कंहिं बि लालच में कंहिं बि तमाक में उन में न आहे पर उनखे जेका बि आहे ऐं असांजे क़ौमी अॻवाननि खे जेका बि आहे उहो सिंध जे लाइ सिंधी माण्हुनि जे लाइ सिंध जे आजपेश जे लाइ उण तुण आहे ऐं उन जदोजहद में आहिनि उन जे सिलसिले जी अॼोकी नंढड़ी कॉन्फ्रेंस आहे ऐं तव्हां सभिनी दोस्तनि खे सलाम पेश कयां थो ऐं असांजे हिननि सिंधु देश जे अॻवाननि खे सलाम पेश कयां थो त हू इन राह ते कामज़ान आहिनि तव्हां सभई दोस्त ऐं सिंध जी आवाम खे अपील आहे त तव्हां हिन सिंधु देश जे अॻवाननि जो साथ ॾियो ऐं उन्हनि जे इन सथ में शामिल थियो ऐं साईं जीएम साईं जे कुआरी वारे ॻाढ़े झंडे जो साथ ॾियो तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी तो जीएसएन तहरीक जे सरबराह मोहतरम शबीर जमाली साहब खे जैसी आए सीनो ऐं सीने में दम थे देश ख़ातिर ही सिर भी कलम साथ हलंदो रहे लाट बरंदी रहे नौजवान साथियों सिंध जा वारसो जनाब हालेपोटो साहब ऐं साना जी क़यादत ऐं जनाब रियाज़ चांडियो साहब जीअं त अॼोको प्रोग्राम साना जी क़यादत जे मान में कयो वियो आहे ऐं अव्हां जे साम्हूं आउं सभ खां पहिरियां इहा गुज़ारिश कंदुसि त असां सां ज़्यादती 100 साल तक़रीबन अंग्रेज़ साम्राज कई ऐं 47 खां वठी अॼु तक़रीबन 75 76 साल थी विया आहिनि असां सां ज़्यादती जेका त करे थो पंजाब साम्राज करे थो ऐं पंजाब साम्राज असांखे त इहा उमेद हुई त पाकिस्तान ठहण खां पोइ बंगालियुनि सिंधियुनि जेका बि जदोजहद कई उनजो असांखे को सिलो मिलंदो पर पाकिस्तान ठहण खां पोइ असां सां जेका ज़्यादती कई उहा अंग्रेज़नि खां बि बदतर ज़्यादती मुस्लमाननि कई ऐं अॼु ॾींहं ताईं 4 तबका हिकिड़ा आहिनि जेके असां सां भरपूर नमूने सां विढ़नि पिया उन में पहिरियों मुल्लो ॿियो पीर ऐं वॾेरो टियों सियासतदान ऐं चौथों तबको आहे वर्दी वारा इन्हनि 4 तबकनि जो पाण में इलाक़ आहे ऐं इहे 4 तबका गॾिजी करे मज़लूम क़ौमुनि जो इस्तेसाल कनि था बलोचनि जो क़त्लेआम पाकिस्तान खां वठी अॼु ॾींहं ते हलंदो थो अचे सिंधी माण्हुनि खे कंहिं न कंहिं हवाले सां पंजाब में ख़रीद करण जी कोशिशि कई ऐं उहे नंढियुनि नंढियुनि वज़ारतुनि ते असांजे पीरनि वॾेरनि ऐं जागीरदारनि सरमाएदारनि खे अख़्तियार ॾींदा रहिया ऐं उन्हनि नाजाइज़ अख़्तियार वठी सिंधी माण्हुनि सां ज़्यादती कई
73 खां वठी 73 जो आइन ठाहे उन में असांजे सिंध जा जेके बि वसीला हुया, जेके बि रिसोर्स हुया, मैदनी वसीला हुजनि, पेट्रोल हुजे, गैस हुजे, बिजली हुजे, समुंड हुजे, दरिया हुजे, उहे सभु वसीला पंजाबनि जेको आहे 73 जे आइन तहत जेको आहे ज़ुल्फ़िकार अली भुट्टो पीपल्स पार्टी वारनि पंजाब जे हवाले करे छॾिया। ऐं अॼु ॾींहं ताईं असां जेकॾहिं उन्हनि मसइलनि लाइ उथूं था ऐं आवाज़ उथारियूं था त असांखे पंजाबी चवनि था 73 जो आइन असां त कोन ठाहियोसीं, 73 जो आइन त तव्हांजी पीपल्स पार्टी वारनि ठाहियो आहे ऐं तव्हां पीपल्स पार्टी वारनि घुर कयो, तव्हां सां ज़्यादती पंहिंजनि सिंधियुनि कई आहे ऐं इहा पंहिंजी जाइ ते हक़ीक़त आहे। ऐं अॼु ॾींहं ताईं तक़रीबन जेको बि ज़ुल्म थिए थो, जेका बि ज़्यादती थिए थी, उन में पीपल्स पार्टी इनवॉल्व आहे ऐं उन पीपल्स पार्टीअ में उहे सभु एलिमेंट्स वेठा आहिनि। मुल्लो बि पीपल्स पार्टी सां गॾु आहे, पीर ऐं सरदार बि पीपल्स पार्टी सां गॾु आहे ऐं वर्दी पोशे बि पीपल्स पार्टी वारनि सां गॾु आहिनि। त मुंहिंजा दोस्तो, मुंहिंजा साथियो, असांखे पंजाबियुनि सां गॾु जेका लुटमार में इनवॉल्व आहिनि उहे सभु पीर मीर वग़ैरह जागीरदार बि आहिनि। सिंध जेका 60 खां 65% पेट्रोल ॾिए थी, 70% गैस ॾिए थी, बिजली जेका थर में जेका बिजली निकिरे थी, डॉक्टर साहब बि ज़िक्र कयो, उन मां हिकिड़ो यूट बि असांखे कोन थो मिले। ऐं असांजी मैदनियात जा टोटली वसीला, असांजो समुंड, असांजी जेको आहे समुंड जी कमाई, असांजी दरिया जी कमाई, उहा सभु 73 जे आइन तहत जेको पंजाब जे मर्कज़ में हली थी वञे ऐं असांखे उन मां जेको आहे 10 किस्तुनि में, क्वार्टर जी किस्त में पैसा मिलनि था ऐं जेका हितां जा पीर मीर सरदार वग़ैरह खाइनि था ऐं ग़रीब वीचारो बुख बदहाली बेरोज़गारी जो शिकार आहे। असां जेकॾहिं वसीलनि जी घुर था कयूं या पंहिंजे हक़नि जी ॻाल्हि था कयूं त असांखे शाबाश त कोन थी मिले, पर असांजा क़ौमी कारकुन खंभे उन्हनि खे जेको आहे उन्हनि जा लाशा मस करे, उन्हनि ते जेलनि में तशद्दुद करे, ज़्यादतियूं करे, उन्हनि खे या त जेको आहे सरेंडर करण जी कोशिशि था कनि या उन्हनि खे मारे रोडनि ते लाशा उछले था छॾनि। तक़रीबन 15 सालनि खां वठी असांजा क़ौमी कारकुन लापता आहिनि जिन जे लाश जी ख़बर बि कान्हे का। असां बार बार अदालतुनि जे दरवाज़नि ते वञी एहतियात कया आहिनि, प्रेस क्लबुनि ते एहतियात कया आहिनि त जेकॾहिं असां जेके क़ौमी कारकुन जे मथां का चार्जशीट आहे त महिरबानी करे तव्हां पंहिंजे 73 पंहिंजे कानून जे मुताबिक़ उनखे कोर्टुनि में आणियो, पर उनखे अदालतुनि में आणण लाइ तयारु कान्हनि की। उन्हनि जे वालिदेन ते प्रेशर रखनि था त तव्हां लिखी ॾियो, माफ़ीनामा लिखी ॾियो या सरेंडर कयो कंहिं के हवाले सां। ऐं असांजा क़ौमी कारकुन खे मां सलाम थो पेश कयां जेके 15 सालनि खां वठी सुहेल भट्टी गुम आहे, तक़रीबन 9 सालनि खां वठी अयूब कांधड़ो गुम आहे, अल्लाह वधायो जेको मासूम ॿार आहे महर उहो गुम आहे। उन्हनि जे जेकॾहिं वारसनि का घुर कनि था त उन्हनि जी हालत इहा आहे या त उन्हनि जे बुज़ुर्गनि खे जेलनि में बंदि था कनि या उन्हनि खे थ्रेट ॾियनि था, उन्हनि खे मारण जी धमकी ॾियनि था। त मोहतरम दोस्तो, तव्हां साना जा मेंबर मुल्क ॿाहिरि मुल्कनि वेठा आहियो जिते तव्हां असांजी नुमाइंदगी था कयूं, तव्हां कंहिंसां अपील था कयूं त इहे मामला तव्हां जेको आहे ॿाहिरि मुल्कनि में ॿुधायो त सिंध जे मज़लूम माण्हू सां केॾी ज़्यादती आहे, सिंध जो माण्हू केॾो बेवस ऐं लाचार आहे। असांजा ज़रिया, असांजूं नौकरियूं, असांजो वापारु, असांजो कारोबार जेको टोटल पंजाबी पंहिंजे कब्ज़े में करे वेठा आहिनि। असां जेकॾहिं GMC जा कारकुन, असांजे GMC जा फॉलोअर जेकॾहिं उन्हनि हक़नि जी सिर्फ़ु ॻाल्हि था कयूं, आज़ादी त परे जी ॻाल्हि आहे, आज़ादी लाइ त उहो असांखे जेको तोपुनि जे मुंहं में ॾियण लाइ तयारु आहिनि, पर असां जेकॾहिं हक़नि जी ॻाल्हि था कयूं त असां सां इहो नारवा सलूक एतिरो आहे जो असां जे मथां बिना केसनि जे, बिना के चार्जशीट जे असांखे खणी गुम करे जेको आहे जेलनि में विझी था छॾनि या उन्हनि खे तशद्दुद करे मारे था छॾनि। त हीअ असांजी सिंध जी सूरत हाल आहे ऐं असांजी हालत अहिड़ी आहे, माफ़ कजो, महिरबानी से तव्हांजी वॾी। हाणे साना वोमेन जी नायब प्रेसिडेंट अदी शाहिदा शेख साहिबा खे गुज़ारिश कंदुसि त तव्हां सां मुखातिब थियनि। Thank you so much. Ma ada Riaz ji Niaz ar Riaz, right? Yes, yeah. So ma ada ji thorai thi aya je asan ke te invitation dini ai asa ada ke budosi sabni asa ke budosi ai taha panji chate bilkul sahi ayo. So inshallah Sindhi asa Association of North America da maqbul वेठो आहे त असां खां जेतिरो थी सघियो असां इनशाला कोशिशि कंदासीं। बाक़ी तव्हां सभिनी जी महिरबानी, सभु हिते आया आहियो ऐं तव्हां असांखे हिकिड़ो सिक जो सॾु ॾिनो, तव्हांजी वॾी महिरबानी। थैंक यू सो मच अदा। अर्ज़ु कयां थो GS क़ौमी पार्टी जे चेयरमैन मोहतरम नवाज़ खान ज़हूर साहब खे असां मुखातिब थिया।
दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करे। साना जे दोस्तन सां पर पुछ घणी वाक़फ़ियत आहे। मुलाक़ात पहिरियों दफ़ो थी आहे। काका मुलाक़ात हिकिड़ी खुश नसीबी हूंदी आहे, सौगात हूंदी आहे। ऐं हिनखे खुश नसीबी इन माना में थो सम्झां त असां गॾिया आहियूं ऐं पंहिंजे वतन ऐं पंहिंजी क़ौम जे मामलनि मसइलनि में मुस्तक़बिल ते ॻाल्हायूं। ऐं साना जेका जदोजहद कंदी रही आहे उन खां बेखूबी पाण सभु वाक़ुफ़ रहिया आहियूं। उनजा मुख़्तलिफ़ पासा आहिनि। कॾहिं कॾहिं असां उन्हनि जा नकाद बि हूंदा आहिनि त कहिड़ा मामला जिन खे ज़रूरु खणणु खपे उन्हनि खे दोस्त घटि था खणनि या नथा खणनि या छॾे था ॾियनि। कल्चर तमामु वॾी शइ आहे, सकाफ़त तमामु वॾी शइ आहे, पर सकाफ़त बिज़ाते ख़ुदि हिकिड़ो सियासी मामिलो आहे। ऐं घण क़ौमी मुल्कनि में, कसीर क़ौमी मुल्कनि में सकाफ़ती मामला सियासी मामला हूंदा आहिनि। तंहिंजे करे सकाफ़त खां सियासी पासे ॾांहुं वञणु तमामु ज़रूरी आहे। ऐं रियाज़ साहब ॻाल्हाए वियो आहे, डॉक्टर नियाज़ साहब ॻाल्हाए वियो, ॿियनि दोस्तनि मामला रखिया आहिनि। तंहिंजे करे घणी डेघ जे बदिरां ॿ चारि ॻाल्हियूं मुख़्तसरनि रखंदुसि। हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे त सिंध जा 4 वॾा मामला आहिनि, जिन में हिकिड़ो वॾो मामिलो सिंध जी जाग्राफियाई वहदत खे ख़तरो आहे। ऐं जाग्राफियाई वहदत खे जेको ख़तरो आहे उन जे पुठियां हिन ममलकत जूं बालादस्त क़ुवतूं बीठियूं आहिनि। कुर्सी खणी ऐं उहे चाहिनि थियूं त पंजाबी बालादस्ती खे इन ख़िते में बरक़रार रखण जे लाइ महफ़ूज़ क़ौमनि खे पुठिते थी कयो वञे ऐं उन्हनि खे कंहिं न कंहिं शिकिल में कमज़ोर करे पंजाबी बालादस्ती खे बरक़रार रखियो। ऐं महकूम क़ौम जेतिरियूं कमज़ोर थींदियूं ओतिरो पंजाबी बालादस्ती जेका सां सगारी थी। तंहिंजे करे सिंध जी वहदत खे जेको ख़तरो आहे उन जे ख़िलाफ़ इन नुक़्ते ते चिटो थी बीहणो त असांजो तारीख़ी वतन आहे, हीअ असांजो तारीख़ी मुल्क आहे। उन जे सुवाल ते कंहिं क़िस्म जी का मसलहत पसंदी न थींदी, इन मामले ते का मफ़ाहिमत न थींदी। ॿियो वॾो मामिलो इहो आहे त असांजी मैदनियात जेका आहे उन जी फुरुत तमामु वॾी आहे। दुनिया जे कंहिं बि खिते में ॿाहिरियूं क़ुवतूं मैदनियात जी एॾी फुरुत नथियूं कनि जेतिरी सिंध मां पंजाबी फुरुत था कनि। तेल, गैस, ॿिया समूरा मिनरल्स, कोयले खां वठी बिजली ताईं, वींदे पहाड़नि ताईं, दुनिया पहाड़नि खे सलामत रखण जी कोशिशि थी करे। ही पहाड़ खे ॾाइण था घुरनि जो कारूंजर जेको हुनखे कोरे खणी वञनि था चाहिनि थी, उन ई मां नाणो कमाए। चीनी साम्राज्य, पंजाबी साम्राज्य गॾियल जेको सो इहा एजेंडा आहे त सिंध मां जेके मिनरल्स आहिनि सभु कढी खणी वञनि। ऐं हाणे पंजाबी पंहिंजी बालादस्ती खे बरक़रार रखण लाइ अमेरिका खे बि वठी अचण था चाहिनि त अवी अचो, जो हिननि जे जियापे जो मामिलो आहे, हे सभु कुझु तीनवाल करण जे लाइ तयारु आहिनि। अयाज़ लिखियो, नागासाकी काफ़ी नास, सभु कुझु नास कंदो नादान, त पंजाबी हर शइ जेको आहे सो तबाह करण था चाहिनि। उन खे रोकण जी ज़रूरत आहे। ऐं आउं सम्झां थो मिनरल जे सुवाल ते, दरिया जे सुवाल ते तमामु वॾे सुवाल उथारण जी ज़रूरत आहे। ऐं साना खे दरिया जे सुवाल ते त इहा बि सवलाई आहे। ऐं ख़ुदि मिनरल्स जे सुवाल ते त कारूंजर माहौलियात जो मामिलो आहे। दरिया सॼो दरिया खणी वञण था चाहिनि। सॼी डेल्टा जेका आहे सा तबाह थी वई आहे। सिंधु दरिया, उन सां लाॻापियल जेके मुआवन दरिया आहिनि, उन्हनि समूरनि दरियाहनि ते कैनाल कढण था घुरनि, लिंक कैनाल ठाहिण था घुरनि, डैम ठाहिण था घुरनि। ऐं जेके ट्रांसबाउंड्री रिवर्स आहिनि दुनिया में, कंहिं बि मुल्क खे अकेले सिर उन ट्रांसबाउंड्री रिवर्स ते को बि मुआइदो करण जो इख़्तियार न आहे। ऐं डेल्टाई मुल्कनि खां सवाइ, लोअर रिपेरियन खां सवाइ, हेठियनि भाईवारनि खां सवाइ दुनिया में कंहिं दरिया ते को बि मुआइदो नथो थी सघे। उन्हनि जी रज़ामंदी खां सवाइ नथो थी सघे। पंजाबी जेके मुआइदा कयो समूरा बातिल आहिनि, ग़लति आहिनि, रद्द आहिनि।
त इन सुवाल ते वॾी आवाज़ उथारण जी ज़रूरत आहे। ॿिया सम्झां थो त दरिया जो सुवाल जेको पंजाबी बालादस्ती सां लाॻापियल सुवाल आहे। पंजाब दरिया ते कब्ज़ो करे समुंड ते पंहिंजो कब्ज़ो बरक़रार रखणु थो घुरे। दरिया पंजाबियुनि जे कब्ज़े में हूंदो, सिंधी समुंड उन्हनि जे कब्ज़े में हूंदो। ॿिन्ही खे बचाइण जी ज़रूरत आहे। त इहे उहे सुवाल आहिनि जिन सुवाल खे तमामु वॾे पैमाने ते खणण जी ज़रूरत आहे। ऐं आउं सम्झां थो त ॿाहिरि वेठल दोस्त जेके आहिनि उहे इन ते वॾो सुवाल वॾो आवाज़ उथारे सघनि था ऐं साईं जेम्स जेका ॻाल्हि कई उन खे बि उन सां सराहे सघनि था। चवंदा त अॼु दजला जे किनारे ते वेठल कुर्द खां वठी जर्मनी ताईं जनीवा ताईं वेठल कुर्द जेको सम्झे थो त असीं हिकिड़ी क़ौम आहियूं। साईं जेम्स जे फ़िक्र सिंधियुनि में इहा ॻाल्हि त ज़रूरु पैदा कई आहे त सिंध में वेठल या अमेरिका में वेठल या यूरोप जे कंहिं शहर में वेठल सिंधी सोचींदा त असीं हिकु क़ौम आहियूं, पर उनजो अञा मुल्क वारो सबक़ु कचो आहे। असीं रुॻो हिकु क़ौम न आहियूं, असीं क़ौम हुजण सां गॾु हिकिड़ो मुल्क बि आहियूं, तारीख़ी मुल्क आहे। तंहिंजे करे पाण खे पंहिंजी उन मुल्की हैसियत जेका आहे उन ॾांहुं वधण जी ज़रूरत आहे, उन ॾांहुं छलांग हणण जी ज़रूरत आहे। ॿिया सभु जेके आहिनि जेके चयो त लपट कर झपटना झपट कर लपटना लहू गरम रखने का है हिकु बहाना। ॿियूं सभु ॻाल्हियूं लहू गरम गरम रखण जूं ॻाल्हियूं आहिनि। पाण खे रत इन करे गरम रखिणो आहे पंहिंजो वतन जेको आहे विञायल वतन जेको वापसि वराए सघूं। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। सिंध सूफ़ी फोरम जे सदर डॉक्टर बदर चन्ना साहब खे गुज़ारिश आहे तव्हां सां मुखातिब। मूं मक़बूल हाली पुटे साहब जो तक़रीबन कलाक ॾेढ जेको आहे सोशल मीडिया ते इंटरव्यू ॿुधो ऐं ज़बरदस्त इंटरव्यू। ऐं मां हैरान थियुसि तव्हां हुते अमेरिका में वेठे तव्हांखे सिंध जी बि हिकु हिकु शइ जी ख़बर आहे। हमारा है कि तव्हां को सवाल पूछो साईं आप सिंध के कॉम्प्रोमिस की बात करते हैं लेकिन सिंध के कॉम्प्रोमिसों को तो वोट तो नहीं मिलता है। तव्हां जवाब ॾिनो, तव्हां ज़बरदस्त जवाब। तव्हां जो ठीक है वो वोट की पॉलिटिक्स में तो नहीं जाते या उनको वोट नहीं मिलता है, लेकिन जब सिंध के हकूक़ की बात होती है, जब नहरों की बात होती है, जब वहाँ पर मिनरल्स की बात होती है, तो यही कॉम्प्रेस होते हैं जो सबसे अव्वल में खड़े होते हैं। माता के सलाम तव्हां ज़बरदस्त जवाब ॾिनो ऐं उहो इंटरव्यू मूं पियो आहे। हिन ई जॻह ते फारियाद ख़ान चांडियो साहब सिंध जेकी सूफ़ियुनि जी धरती आहे, शाह सैयद सामी जी धरती, साईं जेम्स जी धरती, वलीअ साहिब धरती, जामसा की धरती ते एॾो वॾो कहर थियो। साईं हीअं डॉक्टर हिकिड़ो पीएच हिकिड़ो बहितरीन डॉक्टर शाहनवाज़ कुंभर सरदार शाह मिनिस्टर खणाए उनखे पहुतो आहे सिंधड़ी, उन ते उमिरि सां जी टार्चर करे उनखे पोइ मारे उनखे साड़ियूं। हीअ उनजो भाउ हिते वेठो ऐं मां सलाम थो पेश कयां हिते बारिया चांडे खे सॼी संगत हिते इकठी थी ऐं पोइ असां कमेटी ठाहीसीं। वॾो इस्माइल बसाण जो चेयरमैन हो, मां उन सेक्रेटरी ऐं सिंध ॿुधायो सिंध मज़हबी इंता पसंदि जवाब ॾिनो, अहिड़ो जवाब ॾिनो जो तव्हां यकीन कंदव त इन जा जेके समान बाक़त जेके मथे वेठा अंदरि वेठा हाणे उहो ॿाहिरि नथा निकिरनि, पर इंसाफ़ कोन मिलियो आहे। पर असां ॿुधाए था छॾियूं त सिंध जे हवाले सां जीअं सॼी संगत ॿुधायो आहे त वॾी साज़िशूं थी रहियूं आहिनि। हाणे साईं 26 27 तरमीम में जहिड़ो अथनि आहिनि पार्लियामेंट ऐं जुडिशरी हली वई, हाणे 28वीं तरमीम में आणे करे सूबनि जी विराइण जी ॻाल्हि थी रही आहे ऐं उनमें टारगेट निशानो सिंध आहे। इन जे करे अॼु जेको जो सॼो सिंध जी हिते क्रीम कढी थी आहे, तव्हां जेके असांजा सफ़ीरत जा वेठा आहियो, असांखे सभिनी खे जेके बि दोस्त वेठा आहिनि यकमुर थी करे मुतहद थी करे सिंध जे ख़िलाफ़ ईंदड़ साज़िशुनि जे लाइ असांखे जवाबु ॾियणो पवंदो। तव्हांजी वॾी महिरबानी। एॾो करे शबीर शेख साहब खे तव्हां सां मुखातिब। साना के पैसो न सिर्फ ॿियो पर सिंधियुनि खे उते हिक में रिश्तेदारियूं करण जो मौक़ो फराहम थी करे पई। उते सभई कुंड कच्छ खां अचनि था पिया, कैनेडा खां, अमेरिका खां, मुख़्तलिफ़ यूरोपीय मुल्कनि खां। उते मूं ॾिठो त उन्हनि जा रिश्ता जुड़नि पिया, मिटियूं माइटियूं जुड़नि पियूं ऐं समाज तमामु वॾे में वॾो कमु कयो आहे। जो सिंधी परेशान हूंदा त ॿार वॾा थी विया आहिनि, उन्हनि जूं मिटियूं माइटियूं काथे कयूं, कहिड़ी तरह सां कयूं। उन्हनि खे हिकिड़ो प्लेटफॉर्म ॾियनि था, उते पंहिंजूं रिश्तेदारियूं कनि था, शादियूं तय कनि था, पंहिंजे ॿारनि खे हिक ॿिए सां मिलाइनि था। पर इहो तमामु वॾो जेको आहे सो कमु कयो आहे। बाक़ी ॻाल्हि जेका आहे असां सिंधी माण्हू अॼु बि मुनज़िम आहे ऐं उनजो मिसाल गुज़िरियल साल बबरले धरणे में नज़र आयो त सिंधी कहिड़ी बि पार्टीअ सां हुनजो तालुक हुयो,
पीपल्स पार्टी सां हो GSN सां हो कंहिंसां इन मसइले ते सिंध जे इशू ते अची उते वेही रहियो ऐं सॼा रियासती इदारा जेके आहिनि उहे ॾकी विया त हिन तरह सां कॾहिं बि असां को ॾिठो त सिंध हीअं मुनाज़िब थी सघे थी हीअं मुतहद थी सघे थी भई साईं वारा बि उते जेके से कैबिनेट वारा वेठा हुया जेका धरणे में हालांकि ॾाढो सख़्तु गरम हुयो डॉक्टर कालाणी उते पंहिंजो जेका तरो विछाए वेठो पनल वारा साईं रियाज़ वारा शाह साहब उते बिद सां नेपाल भरे वेठो हूंदो हुयो पर तमामु हुन महसूसु करायो ऐं जॾहिं धरणो ख़तमु थियो हर को पंहिंजे पंहिंजे घर हलियो ऐं सॼी सिंध हुन में पार्टिसिपेट कयो सॼी सिंध हुननि खे मैसेज मोकिलियो त कंहिं बि इशूअ ते सिंध जे इशूअ ते सिंध मुनज़िम आहे सिंध मुतहद आहे ऐं सिंध खे कॾहिं बि विराए नथो सघे तव्हां दोस्तनि जी वॾी महिरबानी मोहतरम मसूद वसाण साहब उन्हनि जी गुज़ारिश आहे त तव्हां सां कुझु जुमिला मुखातिब अपील आहे सिंध जे माण्हुनि जी ख़्यालनि जी असां उमेद त हिन मां इहा ई था कयूं त हीअ पंहिंजे पूरी दुनिया जा जेके बि सिंधी आहिनि मुल्क खां ॿाहिरि हिन ते सिंध हीअ सिंध कोन्हे जेका इंसानी सिंध आहे सिंध वॾी आहे जेका सकाफ़ती सिंध आहे ऐं उन्हनि खे मिलण जो हिकिड़ो मौक़ो मिले थो ईअं ई जीअं 1000 साल पहिरीं यहूदी निकिरी विया यरूशलम मां चवंदा मथे साल यरूशलम असांखे साल में हिकिड़ो दफ़ो बि ख़बर पंहिंजे क़ौम हुअण सां गॾु विञायल वतन जी का उकीर थींदी त उहा यकीननि या कंहिं न कंहिं ज़माने में या साम्या थींदी तव्हांजी वॾी महिरबानी जो हाणे मिलायो गॾु कयो मुखातिब थियण जे लाइ गुज़ारिश करियां थो सिंध यूनाइटेड पार्टी जे मरकज़ी सीनियर नायब सदर मोहतरम रोशन अली बुर्डो साहब यकीनन सिंध जे अंदर फिक्र से GM से जा समूरा पैरोकार सिंध यूनाइटेड पार्टी अज भी जेकॾहिं पीपुल्स पार्टी गुज़िरियल 18 सालनि में सिंध जी क़ौमी ग़ुलामी जो ज़िम्मेवार सिंध जे मादनी वसीलनि सिंध जे दरिया सिंध जी ज़मीनुनि सिंध जे इदारनि जी तबाही जहिड़े तरीक़े सां मुकमल तौर ते 18 सालनि खां तबाही कई आहे उन में असां सभु ललकार जी सूरत में सभु पंहिंजे ॿधी जी सूरत में साईं GM साहिब जो औलाद अॻ में साईं जलाल मोहम्मद शाह जी जॾहिं सिहत ठीकु हुई त दरिया बचायो तहरीक जी सूरत में न सिर्फ़ु सिंध जे समूरनि क़ौम परस्तनि पर समूरनि घण घुरनि खे गॾु करे असांजी जॾहिं वहदत ते वार थियो वतन विराइण जी कोशिशि थी त हुन चैलेंज खे असां क़बूल करे ऐं हुनखे नाकाम कयो ऐं अॼु जॾहिं असांखे दरिया खसण जी कोशिशि कई वई त हुननि फ़ैसिलो करे छॾियो मुल्क जे फ़ौजी सरबराह ऐं पंजाब जे वज़ीर आला चोलिस्तान कैनाल जो इफ़्तिताह करे छॾियो पर साईं ज़ैन शाह पंहिंजे ॾाप सां पंहिंजे तदब्बुर ऐं संजीदगीअ सां न सिर्फ़ु सॼी सिंध खे गॾु कयो सिंध जे वकीलनि अदीबनि शाइरनि दानिश्वरनि क़ौमी तहरीक समूरनि किरदारनि पर मुल्क जे अंदरि बि जेकी जमायतूं पीपुल्स पार्टी जे हिन ख़राब अमल जे ख़िलाफ़ हुयूं उन्हनि जे ज़रिए बि उन्हनि उहा ताक़तवर तहरीक हलाई ऐं पोइ जेको तव्हां ॾिठो त बबर लो में असांजे वकीलनि सां गॾु असां सभिनी क़ौमी तहरीक जे साथियुनि गॾिजी उन जेको चैलेंज हो उनखे रद्द कयो त अॼु बि असां मुकमल तौर ते सम्झूं था त पीपुल्स पार्टी जेकी 18 सालनि खां वठी हिते तबाही कई आहे असां फ़िक्रमंद आहियूं त असांजे तालीमी इदारनि में दाख़िलाउनि खां वठी पब्लिक सर्विस कमीशन ताईं नौकरियूं पैसनि ते थी मिलनि मुस्तक़बिल में असांखे को पाणी जो माहिर नज़र नथो अचे को तइलीमी माहिर नज़र नथो अचे को ज़राअत जो माहिर नथो अचे नज़र जेको असांखे जेको कॉम्पिटेंट हुजे जेके माण्हू नौजवान अॼु पढ़नि था उहे सभु चवंदा असां ॿाहिरि वञूं ऐं ॿाहिरि वञी जेको आहे पंहिंजो हुते पंहिंजी ज़िंदगी गुज़ारण लाइ कनि था तव्हांखे शाबत आहे ॿाहिरि वेही बि तव्हां पंहिंजे वतन लाइ सोचो था पर अक्सर करे असां ॾिठो आहे त हर माण्हू पीपुल्स पार्टी अहिड़ो कल्चर हिते पैदा कयो आहे त हर माण्हू पंहिंजे लाइ थो सोचे हर माण्हू पंहिंजे ॿारनि जे लाइ थो सोचे उते ई फ़िक्र साईं GM साहिब जा पैरोकार अॼु बि हिन क़ौमी जेकी ग़ुलामी आहे असांजे मथां उन में मज़ाहमत कयूं पिया जिदोजहद कयूं पिया ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ी जे निज़ाम जे ख़िलाफ़ मुसलसिल हर चैलेंज खे मुंहुं ॾियण लाइ गॾु आहियूं पर तव्हांखे हिकिड़ी गुज़ारिश आहे त साना में जॾहिं बि जेके बदकिरदार माण्हू अचनि था उन्हनि खे महिरबानी करे नज़र कोन परायो उहे जेके माण्हू हिते जेके अची तव्हां वटि जेको हिते असांजे इदारनि जी तबाही कनि असांजो वतन विकिणनि असांजा वसीला विकिणनि
उते अची वरी सुठी शाइरी कनि या उते चवनि त असां अदीब आहियूं दानिशवर आहियूं सिंध जा घड़ घुरायूं उहे क़ौमी गद्दार आहिनि उन्हनि क़ौमी गद्दारनि जी महिरबानी खे रस्ता रोकियूं ऐं उन्हनि खे आइनूं ॾेखारियो त तव्हां सिंध जे अंदरि तव्हांजो किरदारु हीअ आहे। बाक़ी असां सभई जेके साथी वेठा आहियूं असां सभिनि जे रूह में असांजे ज़मीर में असांजे ख़मीर में वतन आहे वतन जी वहदत आहे उन लाइ जदोजहद जैसी ज़िंदगी आहे कंदा रहंदासीं। तव्हांजी महिरबानी। एतिराम लाइ किरदारु आहे साईं ख़ादिम सुमरो साहब ऐं चवंदुसि त मुखातब थिए 50 या 6 अताउल्ला ख़ान मेंगल सां मुंहिंजी लंडन में मुलाक़ात थी कचहरी थी ईलिंग ब्रॉडवे ते रहंदो मां वियोसि वर्ल्ड सिंधी कांग्रेस जी मूंखे कचहरी तमामु लंबी 1.5 कलाक जी कचहरी थी उन मूंखे हिकिड़ो जेको जुमिलो यादि आहे मूंखे चई बाबा नंगा थी निकिरी आया था तव्हांजा लुटेरा नंगा थी निकिरी आया अथव असां तयारी वरिती आहे तव्हां बि सिंध में वञो ऐं चवनि त तयारी वठो ॿियो आउं डॉक्टर मकबूल साहब खे उते कराची में हिकिड़ो फंक्शन थियो उते मुबारकबाद न ॾेई सघियुसि पर डॉक्टर साहब तमामु आलिशान किताब लिखियो एॾो वॾो किताब तारीख़ में वॾा किताब थींदा उन में ॻणापो थींदो सभु दोस्त ॻाल्हाए चुका आहिनि ऐं तफ़सील सां मां नथो ॻाल्हाइणु चाहियां असांजो दोस्त नासिर जमाल पठान मुंहिंजो साईं GM से जो किताब जो इक़्तिसार वठी GM सैयद और दास्तान मोहब्बत लिखियो त मुंहिंजो ख़्यालु हो हिनखे अंग्रेज़ी में कजे पोइ मुख़्तसिर माण्हुनि सां मूं ॻाल्हाए हिकिड़े ॾींहुं पढ़ियो त नासिर जमाल चयो त साईं कंहिंखे अंग्रेज़ी में तर्जुमो कराइणो आहे मां हाज़िर मां ईमेल कईमांसि साईं सां चईंदा मां हाज़िर आहियां उहो किताबु ॾिनोमांसि साईं उहो अंग्रेज़ी में तर्जुमो कयो चई त अदा मां पीपलो आहियां पर साईं जो किताबु ज़रूरु मां कंदुसि ऐं उहो किताबु आयो अंग्रेज़ी में छपियो दुनिया में फैलियो ऐं डॉक्टर साहब अॻी सना कन्वेंशन में उते किताब जो इंट्रोडक्शन करायो अमेरिका सो ॻाल्हियूं वॾियूं थी वियूं आहिनि मां तमामु थोराइतो आहियां मिस्टर रियाज़ साहब जो अहिड़ो विड़ाइतो करायो अथसि बाक़ी डॉक्टर मकबूल जेसि ताईं आहे तेसि ताईं सना ज़िंदा रहंदव पोइ सम्झो ते मरी वेंदो अवां दोस्त जेके सहाफ़ी असांजा वेठा आहिनि असांखे सपोर्ट कंदा रहिया आहिनि मां हिकिड़ी वज़ाहत थो ॾियां साईं ख़ादिम सूमरे साहिब खे मूं पीपल जो लफ़्ज़ कोन इस्तेमालु कयो मूं चयो त मां क़ौमी तहरीकनि सां डायरेक्टली दरअसल ॾियणु ॾिनोसि जॾहिं त असांजा दोस्त हुया तमामु घणा पर साईं GM सैयद जो किताबु लिखण खां पोइ मां नज़रियाती तरह सोच तरह मां साईं खे एॾो वेझो थी वियो आहियां जंहिंजी ॻाल्हि न आहे मूं ऑफर कई जंहिंमें पंहिंजो सोहेल मेमण साहब ॿियनि दोस्तनि मूंखे मोकिलियो मुंहिंजो बिल साईं खां बि चयो मुंहिंजो साईं खीसे मां बि ख़र्चु कंदुसि टको तव्हां न वठंदुसि न सिंध जे कंहिं बि क़ौमी मौज़ूअ ते का ॻाल्हि ॿोॾा अचे ऐं त कैनेडा में वेही 24 कलाकनि मां 15-20 कलाक रोज़ कंदुसि उहो किताबु आयो ऐं दुनिया में हुनखे ॾाढी पज़ीराई मिली आहे GM सैयद एंड लव साईं जो उर्दू तर्जुमो किताब हो दयारे दिल और दास्तान मोहब्बत ते ऐं मूंखे उन किताबु पढ़ण खां पोइ साईं जो जेको तव्हां त क़ौमी कारकुन आहियो तव्हांजो एक्टिव दिली तरह मां बि हिकिड़ो सिंधी क़ौम परस्त पाण खे सम्झां थो मूंखे जो नालो पठान मुंहिंजे पीउ जो नालो अलाह वारायो हुयो अलाह ख़ासि सिंधी नालो आहे ऐं वी आर प्राउड ऑफ दैट असां सिंधी आहियूं असांजी मिटी असांजो क़बील सिंधी आहे जेतिरे क़दुरु तव्हांखे ॿुधायांसि अमेरिका में 50,000 सिंधी रहनि था कैनेडा में 11,000 सिंधी रहनि था ऐं हाणे साना बि उहा न रही आहे साना हिकिड़ो जेकॾहिं हिकिड़ो ॾीओ ॿारियो हुयो त हींअर उहो तमामु वधी वण थी वई आहे असांखे अमेरिकन कांग्रेस में असांखे कैनेडियन असेंबली में बाक़ाइदा एक्सेस आहे उनजा मेंबर्स उनजा कांग्रेसमैन असां वटि अचनि था ऐं हिननि सभिनि खे बि ख़बर आहे त हींअर
सिंधियुनि जो जेको सफ़ीर मज़बूत सफ़ीर आहे उहो साना पंहिंजो किरदारु अदा करे थी। सिंध जे हक़नि जी जेका ॻाल्हि थिए थी, ॾिसो पाणी बबरुड़े जी तहरीक थी, साना जी सभ खां पहिरीं साना बि उते पंहिंजी कैंप लॻाई। जेतिरी अदा ॾिसो चवण में त यार डॉलर था माण्हू सम्झनि, पर सची ॻाल्हि इहा त जॾहिं मां कैनेडा में वियो हुउसि, मां डॉक्टर हुउसि, बदर चलो मुंहिंजो तमामु पंहिंजो अज़ीज़, मां हिते LMC जी डॉक्टर ऑर्गेनाइज़ेशन जो उहिदेदार बि हुउसि। असांखे ख़बर उते वञी करे मूं छा कयो, सिक्योरिटी जी जॉब कई, $10 मिलंदा कलाक जा। उन जेकॾहिं मूंखे हफ़्ते में 700 मिलंदा दादा, उन मां मां 5 या 10 ॾेई सघां थो। सभु को उते डॉक्टर न आहिनि, सभु इंजीनियर न आहिनि, उते ॾाढी लाइफ ॾुखी आहे। त इन जो मतिलबु इहो न असां दिली तरह हींअर असांजो हिकिड़ो वाक़ियो थियो, असांजो हिकिड़ो दोस्त वीचारो गुज़ारे वियो, जरवार साहब, शहज़ाद जरवार। दोस्तनि खे 50 ॾिनो, के 100 ॾिनो, 11,000 कलेक्शन 2 ॾींहंनि में करे असां हुनजी डेड बॉडी पुॼाईसीं मक़बूल साहब जी क़यादत में। साना जो वक़्तु उन बिल्कुलु डीप जो टंडेलायर जो इलाइक़ो हुयो, असां उते वियासीं, ताज़ियत करे आयासीं। शाहनवाज़ गुबर जो थियो, असां बाक़ाइदा उते तहरीक हलाईसीं, अञा ताईं बि हले। तव्हां ॾिसो साना एडवोकेसी ऐं राइट कमेटी फर्स्ट टाइम ठाही आहे, जंहिंजो हर महीने सां हिकिड़ो ऑनलाइन सेमिनार थींदो आहे, जंहिंमें सभु दोस्त जेके बि नाले वारा असांजा सिंधी असांजा दोस्त आहिनि, इंटेलेक्चुअल्स आहिनि, असांजे फोरम्स में अचनि था, बिल्कुलु ओपन। असांखे का पाबंदी कोन्हे ॻाल्हाइण जी, तव्हां वारी ॻाल्हि, असां सॼो पंहिंजो किरदारु अदा कयूं था। ऐं असांजो ॾिसो हिन वक़्तु सिंध जा हक़ सभु चङी तरह, मां हींअर थर वियो हुउसि, नगर पार्कर वियो हुउसि, ॾिसी आयुसि। साईं मां पंहिंजो इस्लाम कोट वञी करे गैस स्टेशन ॿुधायूं त भाई हितो जे साईं ॻाल्हि खे हिकिड़ो वाट में असांखे नथा ॾियनि, सॼी फैसलाबाद पई वञे। त अहिड़ी असांजो पाणी पियो वञे, असांजी तालीम तबाह। असांखे ॾिसो हिकिड़ी मां सिर्फ़ु अर्ज़ु कंदुसि, जेके बि दोस्त वेठा अथव, इहे शागिर्द सियासत मां आया, इहे लीडर अॼुकल्ह जो शागिर्द ख़ामोश आहे। तव्हां महिरबानी करे नौजवाननि खे मुंहिंजी गुज़ारिश आहे त उहो माहौल ॾियो जेको 1970 जे ॾहाके में हो, जेको 80 जे ॾहाके में हो। इहे जेके बि सियासी पार्टियुनि जा इहे विच वारा जेके ठग अची विया उन्हनि खे छॾे ॾियो, पर जेके बि अॼु हिते वेठा अथव, मूंखे चयो साईं इस्माइल वसाण, मां उथी पहुचो, साईं मूंखे महिरबानी करे मूंखे हिकिड़ो फोटो तव्हां सां कढाइणो आहे। नवाज़ साहब मुंहिंजे लाइ एज़ाज़ आहे साईं, असांजे लाइ हिकिड़ी एनर्जी आहे। तव्हां महिरबानी करे जेको असांजो नौजवान नस्ल आहे, मां हथ ॿधी चवंदुसि त साईं जीअं साईं तोखे पढ़ो त साईं यार, मां बि 50-60 साल जी उमिरि खां पोइ साईं खे पढ़ी मुंहिंजो दिमाग़ ख़राबु थियो आहे। जॾहिं इहो नौजवान ज़हन पढ़ंदो, रस्तो पाणी ठहंदो। जीअं साईं तमामु रोशन ख़याल किरदार मोहतरम साईं सरदार ज़फ़र अली सांगी साहब जी गुज़ारिश आहे तव्हां सां मुख़ातिब थिया। असां पंहिंजा तजुर्बा, पंहिंजूं ॾुख सूरत ॿुधायासीं, जे अच्छा वारा थिया आहिनि। ज़िंदगीअ ते को भरवसो कोन्हे। जेकॾहिं तव्हांजा ख़्याल, तव्हांजा तजुर्बा तव्हां ताईं महदूद रहिया, त ईंदड़ नस्ल जो छा थींदो? यादि रखो, शौर उतो वधंदो आहे जॾहिं जंहिंखे तालीम मिले। असांजी रियासती ॾाढ असांखां इल्म जो जेको खज़ानो आहे खसे वरितो आहे। असांजा नौजवान घिटियुनि में हीरोइन, आइस ऐं अहिड़नि गंदनि नशनि में लॻी वियो आहे जो हुनखे क़ौम जी दर्द बि न आहे। छो ये यूनिवर्सिटी में आहे त निकिरे थो त हिकिड़ो ख़्वाबु खणी निकिरे थो त वेंदुसि त पंहिंजे पीउ माउ कुराड़े जो सहारो बणंदुसि, भेण खे कंहिं चङे घर में पढ़ाईंदुसि, मां पाण शादी कंदुसि, बचनि खे पालींदुसि। यूनिवर्सिटी खां वरी जॾहिं ॿाहिरि निकिरे थो, हुनजा ख़्वाब टुटनि था। पोइ जेकॾहिं बहादुर आहे, हुनजा ख़्वाब पूरा नथा थियनि त कलेक्शन को खणी रोड ते थो बीहे। जेकॾहिं बुज़दिल आहे त सस्ते नशे ते किरी करे पंहिंजे वजूद खे ख़तमु थो करे। असां अॼु उन रस्ते ते जे पहुता जो असांजे नौजवान लाइ को रस्तो नज़र नथो अचे। छाकाणि तालीम जा इदारा, तालीम जो सिलसिलो, सिस्टम तव्हां सभिनी जे अॻियां आहे, जेको शऊर ॾे, जेको असांखे सोच ॾे, सम्झ ॾे, उहो ई असां खसियो वियो आहे। असांजे दर्सी किताबनि मां सिंध धरतीअ जी उहा मोहबत ऐं प्यार ई असांखां खसियो वियो आहे। असांजी तारीख़ गुम कई वई आहे। अचो त तारीख़ खे ॻोल्हियूं, अचो पंहिंजी सकाफ़त खे ॻोल्हियूं। असां पंहिंजे नंढनि खे, नौजवाननि खे ॿुधायूं, तव्हां लावारस न आहियो, इन धरतीअ जा वारस आहियो।
मां सिर्फ़ु एतिरो चवंदुसि, वधीक न ॻाल्हाईंदुसि, असांजा नौजवान कुझु घुरी रहिया आहिनि। अचो त हुनजे सिस्किर खे ॾिसूं, ॿुधूं, उन दर्दनि खे ॿुधूं। असां सभु गॾिजी इंटरनेशनल ऑर्गेनाइज़ेशन ऐं नेशनल ऑर्गेनाइज़ेशन क़ौम परस्त धरतीअ जा फर्ज़ गॾु थियो, सिंध जे इश्यूज़ खे गॾु कयो, जो जिथे पंहिंजे प्लेटफॉर्म ते ज़िंदा हुजे, आबाद हुजे, लेकिन सिंध जे इश्यूज़ लाइ क़ुरान ते हिकिड़ो क़सम कनो त असां सिंध जे हिन इश्यूज़ ते हिकु आहियूं, गॾिजी निकिरो। कंहिंखे ताक़त न आहे जो तव्हांजी हुन कोशिश खे इताद खे टोड़े सघे, लेकिन इनकलाब ये खुराक इंसानी मांस ऐं रक्त आहे। जेसिताईं धरतीअ ते न वहंदो त का बि तब्दीली धरतीअ ते न ईंदी। अॼु मां सभिनी दोस्तनि खे ॿुधो आहियां, मां हिकिड़ो गुमनाम सिपाही आहियां। पंहिंजे बुज़ुर्गनि खे, पंहिंजे निमाइंदनि खे, दर्दमंदनि खे, क़ौम परस्तनि खे, धरतीअ सां प्यार करण खे ॿुधंदे मुंहिंजो बि फ़ख्र सां सुर मथे थी वियो आहे। तव्हांजी महिरबानी। सचिन सां जां दावा दम तां पिरत पवारंदसी, ये कमिटमेंट ऐं इहा लाज़वाल जेका वतन जी मोहबत आहे, हुबल वतनी आहे, उनजो इज़हार आहे। त अॼोकी जेका इहा तक़रीब रखी वई आहे, जेको मेड़ मचायो वियो आहे, जंहिंमें सॼी सिंध जा सञातल शरीक थिया आहिनि, उहा साना जी सॼी क़यादत बख़ुसूस साना जे सदर मोहतरम डॉक्टर मक़बूल हालेकोटे साहब जे नाम कई वई आहे। जेकॾहिं आउं चाहींदुसि त हिन सॼो की कचहरी ऐं महफ़िल जा जेके मोहर आहिनि डॉक्टर मक़बूल हालेकोटे साहब, उहे तव्हां सां मुखातिब थिया। रिवायत आहे, शाह साईं जे शेर सां शुरू कंदा आहियूं। शाह साईं चवंदो त तपी कंदे को डूंगर ॾुखो यन खे, तोजे पैण पब जा त लिंग मुंहिंजा ॾो, कंहिंजो कोन्हे ॾो अमर मोसी कयो। सो आउं त हमेशह चवंदो आहियां, मूं कल्ह बि इहा ॻाल्हि चई, कल्ह उहो असांजे दोस्तनि जो प्रोग्राम, त मुंहिंजो इहो ज़ाती यकीन आहे त जेको बि क्रिएटर तव्हां हुनखे चओ, तव्हां हुनखे अलाह चओ, भॻवानु चओ, जेको बि नालो ॾियो, जंहिं बि ताक़त जंहिं बस्ती काइनात ठाही आहे, उन ताक़त हर क़ौम ते पंहिंजा साहिब चओ त नबी चओ, तव्हां पैगम्बर चओ, मैसेंजर चओ, मोकिलिया आहिनि। ऐं सिंध ते जेको पैगम्बर मोकिलियो वियो हो, उहो असांजो होशा लतीफ़। ऐं अलाह रब भॻवानु जेको पैगम्बर मोकिलींदो आहे, या हुनखे किताब ॾींदो आहे या वही ॾींदो आहे, पर हर कंहिंखे किताब या वही नाज़िल न थींदी आहे। कुझु माण्हुनि खे उहो अक़ुल ऐं फ़हम ॾींदो आहे, जंहिंजे थ्रू उहो पंहिंजे क़ौम जी रोशन ख़याली कंदा आहिनि। मूं त कल्ह बि इहो चयो त असां, मुंहिंजी अधु ज़िंदगी सिंध में गुज़री, पंहिंजे वतन में अधु ज़िंदगी ॿाहिरि गुज़री आहे, पर शायदि ई को अहिड़ो ॾींहुं हुजे, असां ॾुखिया ॾींहं ॾिठा, ॿाहिरि वियासीं, परदेसनि में रहियासीं, धिका खाधासीं, पर शायदि को अहिड़ो ॾींहुं हुजे जंहिं मूं शाह साईं खां पंहिंजी रहबरी हिदायत न वरिती हुजे। सो हाणे तव्हांखे उन शेर जो, तव्हां त सभु पढ़ियल लिखियल आहियो, तव्हां अॼु घणो करे नौजवान सां ॻाल्हाईंदो आहियो, तव्हां शेर जो हुनजी तशरीह कंदो आहियां, पर तव्हां हिकिड़े शाइर जी मंज़र लॻाए ॾिसो। शाह साईं चवंदो त ससुईअ जे रूप में, ससुई हिकिड़ी न्याणी अकेली, जंहिंजो न वटि हथियार आहे, न जंहिं वटि को वसीलो आहे, वञे थी जंगलनि में, उहा मज़लूमियत जी जेको सिंबल ससुई आहे, ऐं जेको ज़ुल्म जो सिंबल जबल आहे। पर ससुई जबल खे छा थी चए, चए थी तपी कंदे को डूंगर ॾुखो यन खे, चए थी आउं त अकेली आहियां, जबलनि में आहियां, तूं गरम पियो थी, तूं मुंहिंजा पेर उसारण जी कोशिशि बि करे, मूंखे तूं छा कंदे। तपी कंदे को डूंगर ॾुखो यन खे, तोजे पैण पब जा त लिंग मुंहिंजा लो। हाणे तव्हां इमेजिन करियो, हिकिड़ी अकेली औरत न्याणी जंगल में वही, जबल खे चए तूं जेकॾहिं पथर जो ठहियल त आउं लोह जी ठहियल आहियां, मूंखे कॾहिं कमज़ोर न सम्झ। कंहिंजो इम्तियाज़ इहा आहे त आख़िरी सिट में जेका मज़लूम आहे, उहा ज़ालिम खे थी चए मूं तोखे माफ़ कयो, जॾहिं कंहिंजो कोन्हे एॾो अमर मूं सां कयो। चए थो तव्हां जेको तूं वञी कर, मूंखे का परवाह ई कान्हे, मूंखे त जेको मुंहिंजे नसीब में लिखियल आहे उनखे मूं ॾींदुसि। ऐं इहा ई ताक़त आहे, इहा ई असां सिंधियुनि खे खपे, इहा ई मां माण्हुनि खे चवंदो आहियां। असां ते तारीख़ तव्हां ॾिसो, थोरी घणी असां तारीख़ जीअं कई मुशाहिदो कयो,
ऐं माण्हू मूंखां पुछंदा आहिनि त एज़ अ सिंधी what is it that you should be proud of? And I always tell people that Sindhi, as a Sindhi, what I'm most proud of is the fact that असां 5000 सालनि में असां न कंहिं ते कहा कई, न असां क़त्ल आम कया, न असांखे वर्ल्ड वॉर्स कयूं, असां ते बार बार हमला कया विया, असांखे कॉन्कर कयो वियो, but at the end of the day we conquered all our conquerors with nothing but love. And that is our greatest strength. I'm misal tak ॾिनो असां वियासीं मोराको, मूं थोरो ट्रेवल कयो मोराको, लिबिया, नॉर्दर्न अफ्रीका में, उते कंहिं स्कॉलर सां वेठे ॻाल्हि पई थी त मूं हुनखे चयो, मूं चयो तव्हां हिते सभु अरबी छो था ॻाल्हायो? त हुन अरब स्कॉलर मूंखे सम्झायो, चई what you don't realize is that before the Europeans, the Arabs had colonized us before the Europeans, and that's the reason we are speaking Arab. साईं साहब मूंखे हिकिड़ी ॻाल्हि साईं GMC असां घणेई सिखियूं, GMC साहब असां जॾहिं आख़िरी हुन जा ॾींहं हूंदा असां पढ़ंदा हुआसीं SMC में, साईं अची कॾहिं कॾहिं एडमिट थींदो हो, असां साईं सां वञी शाम जो कुझु सिखंदा हुआसीं. सो साईं हिकिड़ी ॻाल्हि चई असां पाण सैयद हुआसीं, असां ॿाहिरां आयासीं, पर असां अरबनि सिंध खे कॉन्कर त कयो, फिजिकली कॉन्कर कयो, शायदि रिलीजियसली कॉन्कर कयो, पर सिंध खे अरबनि कॾहिं कल्चरली कॉन्कर कोन कयो. इहा ई रीज़न आहे त असां GMC खां वॾो को सिंधी तारीख़ में न पैदा थियो न थींदो. असांजो रहबर आहे, असांजो मशल राह आहे, असां जिते बि हुजूं असां साईं जे रस्ते ते हलंदासीं ऐं जेको बि असां खां थींदो कंदासीं ऐं हमेशह कंदा रहिया आहियूं, कंदा रहंदासीं. ऐं रुगो आख़िर में इहा ॻाल्हि चवण घणो टाइम कोन थो वठां, सना जी ॻाल्हि थी, सना जा ज़िक्र न हूंदो, तव्हांखे एक्सप्लेन करे छॾियां त सना छा शइ आहे. माण्हुनि जा मुख़्तलिफ़ ऐं सना जे बारे में इम्प्रेशन. सना अॼु खां 41-42 साल पहिरीं के 13 सिंधी हुआ जेके अमेरिका ऐं कैनेडा में रहंदा हुआ, जिन गॾिजी हिकिड़ी ऑर्गेनाइजेशन ठाही. हिन वक़्तु सना जा 4000 पेड मेंबर्स आहिनि. अनपेड मेंबर त तमामु घणा आहिनि, नासिर ॻाल्हि कयो तमामु घणा आहिनि. हिन वक़्तु पर सना बेसिकली हिकिड़ी कम्युनिटी ऑर्गेनाइजेशन आहे जेका उहा परदेस में वई. पहिरियों कमु असांजो आहे कम्युनिटी खे गॾु करणु. जेसि ताईं असां गॾु न थींदासीं तेसीं असांजी का ताक़त कान्हे. मक़बूल हाले पोटे जी का ताक़त कान्हे. आउं कॾहिं कोन चवंदुसि त मुंहिंजी कुर्सी मज़बूत आहे, आउं मज़बूत आहे. मक़बूल हाले पोटा घणेई ईंदा वेंदा हलिया, पर सना रहंदी ऐं हमेशह रहंदी. इहा आउं तव्हांखे लिखियो थो ॾियां. सो ॻाल्हि इहा निकिरी पई त असां पहिरियों कमु आहे त असां सिंधियुनि खे परदेस में गॾु करियूं. सो उहो असां तमामु वॾी कामयाबी सां कयो आहे. पोइ जॾहिं असां गॾु करियूं था, असांजो कम्युनिटी गॾु असांजा रिसोर्सिस गॾु थियनि था, असांखे रोज़ मुंहिंजी पंहिंजे ईमेल ते रोज़ के 15-20 मूंखे रिक्वेस्ट सॼी दुनिया मां, हाणे त सॼा सॼी दुनिया में नालो थी वियो आहे, सॼी दुनिया मां रिक्वेस्ट था अचनि. कॾहिं कंहिंखां मुश्किल आहे का हर क़िस्म जूं फाइनेंशियल नीड्स, सोशल नीड्स, रिश्ता था अचनि. ऐं पाण अदी वेठी आहे, अदी त असांजी जेका मैट्रिमोनियल सर्विसिस आहे, अदी शायदि हुनजी इंचार्ज आहे. इहो बि असां कमु करियूं था. इहो सोशल नेटवर्किंग जो, कम्युनिटी बिल्डिंग जो कमु करियूं था. ॿियो चैरिटेबल कमु करियूं, स्कॉलरशिप्स करियूं था. जॾहिं हिते सैलाब था अचनि, जिते हिते तबाहियूं थियूं अचनि, कोविड थो अचे, हुन में असां जेको कुझु थिए थो. टियों कमु आहे जेको शायदि साईं सुमरे साहब हुनखे थोरो रेफर कयो, उहो आहे एडवोकेसी जो. हाणे सना हिकिड़ी 40 सालनि में जंहिं शइ जो मूंखे घणे में घणो फ़ख्रु इहो आहे त 40 सालनि में विदाउट एक्सेप्शन हर 2 सालनि खां पोइ सना में इलेक्शन थींदियूं आहिनि. पोइ ज़रूरी न आहे त हर इलेक्शन में असांजा हम ख़्याल माण्हू अचनि. कुझु कॾहिं अहिड़ा बि दौर ईंदा आहिनि जेके माण्हू सम्झंदा आहिनि त बसि सना खे एडवोकेसी, जेको टियों मुंहिंजे ज़हन में सना जो वॾे में वॾो कमु आहे, उहा एडवोकेसी. असांखे पंहिंजे हक़नि लाइ, पंहिंजी धरतीअ जे हक़नि लाइ, पंहिंजे मारवनि जे हक़नि लाइ आवाज़ उथारण जो. उन में कुझु माण्हू सम्झंदा आहिनि त इहो शायदि न करणु घुरिजे, सियासी थो थियो वञे. आउं त चवंदो बाबा घर में जंहिंमें हिकिड़ो माउ पीउ ऐं 2 ॿार आहिनि, उन में बि सियासत आहे. घर में के नुंहुं ऐं सस जे विच में बि सियासत आहे. सियासत हर 2 इंसाननि जे विच में आहे. तव्हां सियासत खे अवॉइड करे कोन था सघो. विदाउट एडवोकेसी यू कैन नॉट डू दैट. पर जीअं सना जा बाय लॉज आर वेरी क्लियर that we will work
for all rights of sin. उहे geographical rights हुजनि, उहे demographic rights हुजनि, उहे economical rights हुजनि, उहे environmental rights हुजनि. ऐं सना 40 साल खां कंदी रही आहे, कंदी रहंदी. ऐं आउं तव्हांखे वरी ख़ुशीअ सां ॿुधायां थो कुझु ॻाल्हियूं थियूं हींअर मतिलबु कुझु माण्हुनि खे मायूसीअ जूं. आउं तव्हांखे ॿ मिसाल ॾींदुसि. हिकिड़ो मिसाल असां हिकिड़ी ऑर्गनाइज़ेशन ठाही, उनजो नालो आहे सिंधी स्टूडेंट नेटवर्क. असांजो त ख़बर त पए त घणा सिंधी आहिनि अमेरिका में. हिकिड़े साल में असांखे ख़बर पई त अमेरिका में 55 सिंधी स्टूडेंट्स आहिनि जेके PhD था कनि. इहे इन्हनि ई तालीमी इदारनि मां निकिरी आया आहिनि. ॿी असांखे ऑर्गनाइज़ेशन ठाही पिवना जे नाले सां, फिज़िशियंस ऑफ इंडस वैली नॉर्थ अमेरिका. थींदो इहो आहे अमेरिका में, पाण फिज़िशियन आहियां, जेके डॉक्टर आहिनि उन्हनि खे ख़बर हूंदी. हुते अमेरिका में रेज़िडेंसी वठण लाइ पहिरीं ॿारनि खे रोटेशन करणियूं पवंदियूं आहिनि, कुझु क्लिनिकल कमु करिणो पवंदो आहे, को रिसर्च करणी पवंदी आहे, त जीअं उन्हनि खे रेज़िडेंसी में स्लॉट मिले. थींदो आहे हिस्टोरिकली जेके पुराणा जिते असांजे मेडिकल स्कूल्स आहिनि, जीअं डाव आहे, किंग एडवर्ड आहे, उन्हनि जूं हुते अलमनाई आहिनि. उन्हनि लाइ फ्रेश ग्रेजुएट रूट हूंदो आहे, थी वेंदा आहिनि. पर उहे सिंध जा मेडिकल स्कूल जेके असांजे हिकिड़ो लफ़्ज़ ॿ लफ़्ज़ आउं कॾहिं इस्तेमालु कोन कंदो आहियां. हिकिड़ो इंटीरियर एक्सटीरियर सिंध, इहो असांजे ज़माने में कॾहिं न हुअणु घुरिजे. देयर इज़ नो इंटीरियर एक्सटीरियर सिंध. सिंध सिर्फ़ु हिकिड़ी आहे, हमेशह रहंदी. हुन ते को असांजो शक कोन करे कंदासीं. पर उहे स्टूडेंट्स हू कम फ्रॉम अंडरसर्व्ड एरियाज़ ऑफ सिंध, who come from newer medical schools, who do not have alumni, strong alumni. असां उन्हनि लाइ ठाही त हिकिड़ी असां जेके सीनियर फिज़िशियंस आहियूं उन्हनि खे हेल्प करियूं, उन्हनि खे स्टूडेंट्स खे ग्रेजुएट्स खे रेज़िडेंसी ॾियारण में. आउं तव्हांखे ख़ुशीअ सां थो ॿुधायां थो, गुज़िश्ता 3 सालनि में ऑन दी एवरेज 100 खां 150 सिंधी स्टूडेंट्स उहे उन्हनि चाणका मां, सखर मां, नवाबशाह मां, जो उन्हनि मां उन्हनि खे 90% जेके आहिनि उहे असांजूं न्याणियूं आहिनि. सो असांजी इहा ॻाल्हि बिल्कुलु कुझु दोस्तनि चयो त असां जेका नई नसुल आहे उहो उन में शायदि ओतिरो असां सम्झूं था, शऊर कोन्हे. पर आउं चवां थो हिकिड़ी ॻाल्हि बसि ला, I'm sorry I'm taking too much of time. मुंहिंजे कोई नौजवान सां ॻाल्हि थी, उन्हनि चयोसीं तव्हां हिकिड़ी आइडियलिस्ट वर्ल्ड में रहो था. जॾहिं तव्हां चयो त आइडियोलॉजी तमामु वॾी शइ हुई, अॼुकल्ह जे ज़माने में प्रैग्मेटिज़म जो ज़मानो आहे. मूं मुंहिंजे दोस्तनि खे चयो, मां आख़िरी ॻाल्हि चयो, मुंहिंजो प्रैग्मेटिज़म without idealism is nothing but materialism. But at the same time, idealism without pragmatism is not practical. You have to be, the right thing is to have the right balance. So मुंहिंजो I have all the confidence in our youth. I think they are मूं असांजे सिंधी नौजवाननि खे एप्स हिकिड़ो मिसाल ॾींदो. छोकिरो मिलियो राजा सां किपरे जो आहे, उन शाह लतीफ़ ते शाह जे रिसाले ते हिकिड़ी ऐप ठाही आहे जंहिंमें शाह साईं जा 6 मुख़्तलिफ़ ज़बानुनि में उनजी ट्रांसलेशन. इहो असांजो ई त नौजवान आहे न, उहो करे पियो. सो असांखे हर प्लेटफॉर्म ते there is no platform that we can leave unattended. We have to struggle, we have to fight, and we are with you, shoulder to shoulder. We'll always be with you. असांजी धरती, असांजो एक्ज़िस्टेंस, असांजो वजूद सिंध सां आहे. सिंध न रही त असां न रहंदासीं. इहो असां कॾहिं कोन छॾींदासीं. तव्हांजी वॾी महिरबानी. थैंक यू. ही असांजा महिमान साहिबान, ही सिंध जा जावा, सिंध जे मिटी जा माण्हू पोता, उन्हनि जी आजां कईसीं. हिकु दफ़ो वरी आजां कयूं.